वाले सहारा बन जाओ, हारां वाले सहारा बन जाओ। सीता सीताराम बोलो, राधे राधे बोलो, सीता सीताराम बोलो, राधे राम। जय सीता सीताराम बोलो, राधे राधे राम बोलो, सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। जय सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। जय सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। मैनू मिल गया हारां वाला, मैं दुनिया चों की लैना। मैनू मिल गया हारां वाला, मैं दुनिया तों की लैना। मैनू मिल गया मुरली वाला, मैं दुनिया चों की लैना। मैनू मिल गया मुरली वाला, मैं दुनिया तों की लैना। मैं दुनिया चों की लैना, मैं जग विचों की लैना। मैं दुनिया चों की लैना, मैं दुनिया चों की लैना। मैं दुनिया चों की लैना, मैं जग विचों की लैना। मैं दुनिया चों की लैना, मैं जग विचों की लैना। ओ मैनू मिल गया आले वाला, मैं दुनिया चों की लैना। मैनू मिल गया आले वाला, मैं दुनिया तों की लैना। ओ मैनू मिल गया बंसी वाला, मैं दुनिया चों की लैना। मैनू मिल गया बंसी वाला, मैं दुनिया तों की लैना। हरि बोल। सभी ताली की सेवा करते हुए। हुण मैनू लोड़ की ऐ घर घर जाण दी, हुण मैनू लोड़ की ऐ घर घर जाण दी। हुण मैनू लोड़ की ऐ घर घर जाण दी, हुण मैनू लोड़ की ऐ घर घर जाण दी। श्याम जी दा दर छड्ड दर दर जाण दी, श्याम जी दा दर छड्ड दर दर जाण दी। श्याम जी दा दर छड्ड दर दर जाण दी, श्याम जी दा दर छड्ड दर दर जाण दी। ओ मैनू मिल गया, ओ मैनू मिल गया नंद दा दुलारा, मैं दुनिया चों की लैना। मैनू मिल गया नंद दा दुलारा, मैं दुनिया चों की लैना। मैनू मिल गया बंसी वाला, मैं दुनिया चों की लैना। मैनू मिल गया बंसी सभी गाइए, हरि बोल। तों की लैना। श्री राधे। दुख मैं सुनावां किनूं दिल वाले खोल के, दुख मैं सुनावां किनूं दिल वाले खोल के। दुख मैं सुनावां किनूं दिल वाले खोल के, दुख मैं सुनावां किनूं दिल वाले खोल के। दुख मैं सुनावां किन्नूं, दिल वाले बोल के, दुख मैं सुनावां किन्नूं, दिल वाले बोल के। मिल गया श्याम मैनूं मिट्ठा मिट्ठा बोल के, मिल गया श्याम मैनूं मिट्ठा मिट्ठा बोल के। मिल गया श्याम मैनूं मिट्ठा मिट्ठा बोल के, मिल गया श्याम मैनूं मिट्ठा मिट्ठा बोल के। ते हर पल करां, हर पल करां श्याम दा नजारा, मैं दुनिया चों की लैना। हर पल करां श्याम दा नजारा, मैं दुनिया चों की लैना। मैनूं मिल गया आले वाला, मैं दुनिया चों की लैना। मैनूं मिल गया आले वाला, मैं दुनिया चों की लैना। मैनूं मिल गया बंसी वाला, मैं दुनिया चों की लैना। मैनूं मिल गया बंसी वाला, मैं दुनिया चों की लैना। हरि बोल, श्री राधे। जय हो। आइए, दोनों हाथ बड़े भाव से ताली की सेवा। श्री राधे। श्याम जी दे रंग विच मन नूं रंगा लिया, श्याम जी दे मन विच मन नूं रंगा लिया। गुरां जी दे रंग विच मन नूं रंगा लिया, गुरां जी दे मन विच मन नूं रंगा लिया। श्याम दी मूर्ति नूं दिल च बसा लिया, श्याम दी मूर्ति नूं दिल च बसा लिया। श्याम जी दी मूर्ति नूं दिल च बसा लिया, श्याम जी दी मूर्ति नूं दिल च बसा लिया। ओ हर पल करां, हर पल करां श्याम दा नजारा, मैं दुनिया चों की लैना। हर पल करां श्याम दा नजारा, मैं दुनिया चों की लैना। मैनूं मिल गया आले वाला, मैं जग विचों की लैना। मैनूं मिल गया आले वाला, मैं दुनिया चों की लैना। मैं दुनिया चों की लैना, मैं जग विचों की लैना। मैं दुनिया चों की लैना, मैं जग विचों की लैना। मैं दुनिया चों की लैना, मैं जग विचों की लैना। मैं दुनिया चों की लैना, मैं जग उठाइए दोनों हाथ और कहिए, मैनूं मिल गया, ओ मैनूं मिल गया रागां वाला, मैं जग विचों की लैना। मैनूं मिल गया रागां वाला, दुनिया चों की लैना। जी सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता सीताराम बोलो, राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। जय सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीता सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। सीताराम बोलो, राधे राधे श्याम बोलो। जय गोविंदा जय गोपाल जय गोविंदा, जय गोविंदा जय गोपाल जय गोविंदा जय गोपाल जय गोविंदा जय गोविंदा जय गोविंदा जय गोविंदा जय गोविंदा। दीना बंधु दीनानाथ, दीना बंधु दीनानाथ, दीना बंधु, दीना बंधु। मेरी डोरी तेरे हाथ, मेरी डोरी तेरे हाथ, मेरी डोरी तेरे हाथ, मेरी डोरी तेरे हाथ, मेरी डोरी तेरे हाथ। सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो। जय सीता सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो, सीता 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 सीता राम बोलो, राधे राधे श्याम बोलो। जय जय श्री राधे श्याम। आओ सारे जने भगवान दी सुंदर कथा च प्रवेश करिए। मैं वर्णन करा दा हा, कल असें भगवान दे इक अवतार दी कथा सुनी ही, जिंदा नाम ऋषभदेव जी। उंदे पुत्र भरत जी दी कथा सुनी कि भरत जी ने नेपाल दे विच गंडकी नदी दे किनारे अपना शरीर त्यागेआ, अगला जन्म जड़ भरत दा लब्भेआ, रघुगण गी उपदेश दित्ता ते उ'नेंगी तारेआ। सूत जी महाराज 88,000 ऋषि मुनियें गी नैमिषारण्य दी भूमि दे उप्पर कथा सना दे कि हे ऋषियो, शुकदेव मुनि राजा परीक्षित से कहते हैं कि हे राजन, जो इंसान जैसा जैसा कर्म करता है, उसे वैसा वैसा फल मिलता है। जेड़ा बंदा जैसा जैसा कर्म करदा, उसी ऐसा ऐसा फल लभदा। राजा परीक्षित कहते हैं, हे गुरुदेव, लोगों को जो ये ऊंच नीच योनियां प्राप्त होती हैं, इक बड़ा गरीब ते इक बड़ा अमीर, इक बड़ा अमीर ऐ ते दूजा गरीब ऐ, ऐसा क्यों भगवान? गुरुदेव, आप हमें वर्णन करिए, ऐसे लोगों को ऊंच नीच योनियां प्राप्त क्यों होती हैं? अज्ज अस इंसान ऐ ते गुरुदेव, जेड़े जानवर ने, जानवर इंसान कैं नहीं बने? इ'नेंगी भी ते इंसान बनना चाहिदा हा ना। ऊंच नीच दियां जेड़ियां बंदे गी योनियां लब्भी दियां, ऐसा बंदे गी क्यों लभदियां? ते गुरुदेव शुकदेव मुनि राजा परीक्षित गी सनांदे, हे राजन, जो इंसान जिस प्रकार का कर्म करता है, उसे वैसा ही फल मिलता है। जे इंसान ने अच्छा कर्म कीते दा ऐ, ते उसी स्वर्ग लोक लभदा। ते जे बंदे ने माड़े कर्म कीते दे होन, ते बंदे गी नरक लभदा। ते जिस बंदे ने चंगे और माड़े कर्म दोनों गी फूकी ओड़े दे, उसी परमात्मा दा लोक लभदा। इक होंदा स्वर्ग लोक। स्वर्ग लोक होंदा जित्थे लोक पुन्न कट्ठे करियै जान, पुन्न कमाइयै जान, ते उ'नेंगी स्वर्ग लोक लब्भी जंदे। जेड़ा असीं इत्थे पुन्न कमाना ना, दान करना, पुन्न कमाना, ओह् अग्गें जाइयै साढ़े पुन्न पैसे बनी जाने, पुन्न बनी जाने, ओह् पुन्न गै अग्गें जाइयै पैसे बनी जाने। ते स्वर्ग केह् होंदा? इक 5 स्टार होटल होंदा, जित्थे बंदे दी हर इक मनोकामना पूरी होंदी। स्वर्ग दे विच बंदा उन्नी देर रेही सकदा, जिन्नी देर तक ओह्दे पुन्न न। जि'यां होटल च जाना होवे ते जिन्नी देर तक साढ़ी जेब विच पैसे होंदे न, इन्नी देर तक अस होटल च रेही सकने आं। जिस बेल्लै पैसे मुक्की जान ते साढ़ा समान चुक्कियै बाहर कड्ढी ओड़दे, हून तुस जाई सकदे ओ। इ'यां स्वर्ग लोक जेह्ड़ा ऐ, ओह् 5 स्टार होटल ऐ। जिन्नी देर तक साढ़े पुन्न हैन, उन्नी देर तक बंदा जेह्ड़ा ऐ, स्वर्ग च रेही सकदा। ते जिस बेल्लै बंदे दे पुन्न खत्म होई जंदे ते उ'नेंगी स्वर्ग चों बाहर कड्ढी ओड़दे। नरक, दूआ लोक होंदा नरक लोक। जेह्ड़ा बंदा जैसे जैसे कर्म करदा ते भगवान ने जैसे जैसे पाप कर्म दा व्यवस्था कीती दी ऐ कि इस नरक च इस बंदे ने जाना, ऐसे ऐसे नरक दे विच ओह् बंदा जंदा रौंह्दा। लेकिन कोई असली महापुरुष होवे, असली सतगुरु होवे, ते ओह् बंदे दे पुन्न भी साड़ी ओड़े ते पाप भी साड़ी ओड़े, ते फिर उसी भगवान दा लोक लभदा। जेह्ड़ा इंसान पाप पुन्न कोलों परे भगवान दा भजन करदा, उसी परमात्मा दा लोक लभदा। भगवान ने गीता च आखे दा ना, अर्जुन, भूतों प्रेतों की पूजा करने वाले भूतों प्रेतों के लोक में जाएंगे। देवी देवतियां दी पूजा करने आह्ले देवी देवतियां दे लोक च जाणगे, लेकिन हे अर्जुन, जो मेरी भक्ति करता है, वह मेरे गोलोक धाम में आएगा, मेरे वैकुंठ धाम च आग, जेह्ड़ा मेरा भजन करदा। आखन लगे, महाराज, कुसै कोलों पाप होई गेदा होवे ते उस बंदे ने उस पाप दा प्रायश्चित करना होवे ते क्या ओह्दा ओह् जेह्ड़ा प्रायश्चित कीते दा पाप होंदा, ओह् खत्म होई जंदा? शुकदेव मुनि आखदे, राजन, इंसान जेकर अपने पाप दा प्रायश्चित करी ओड़े ते इंसान गी नरक दे विच नहीं जाने पौंदा। इंसान अपने पाप दा प्रायश्चित करी ओड़े ते उसी फिर नरक च नहीं जाने पौंदा। आखन लगे, महाराज, तुसें फिर मिगी एह् सनाओ कि बंदे गी केह् करना चाहिदा जिदे कारण बंदे गी नरक दियां यातना सैह्न नहीं करने पौन? ऐसा केह्ड़ा कर्म करना चाहिदा? कौन आखा दा? राजा परीक्षित जी पुच्छा दे अपने गुरु महाराज शुकदेव मुनि गी कि हे गुरुदेव, मनुष्य को क्या कर्म करना चाहिए जिससे उसको नरक की यातनाएं उसको ना मिले? ऐसा केह्ड़ा कर्म करना चाहिदा? गुरु महाराज जी आखा दे, हे राजन, जेकर बंदा चांह्दा ऐ कि वो अपने पाप परमात्मा गी बख्शावे, ते उसी प्रायश्चित करना चाहिदा। प्रायश्चित भी राजन केई प्रकार दे न, जां बंदा तपस्या करियै अपने पाप फूकी लै, जां सारी उम्र ब्रह्मचर्य दा पालन करियै बंदा अपने पाप फूकी लै, बंदा अपनी इंद्रियां गी संयम च रक्खियै पाप फूकी लवे, मन उप्पर कंट्रोल करियै बंदा अपने पाप फूकी सकदा। लेकिन राजन, इक चीज ऐ, इक चीज ऐ जुदी बराबरी कोई भी चीज नहीं करी सकदा। क्या? हे राजन, बंदे दी शुद्धि उन्नी तप करियै भी नहीं होंदी, बंदे दी शुद्धि उन्नी तपस्या करियै भी नहीं होंदी, जिन्नी शुद्धि बंदे दी गुरु चरणा दी सेवा करने करियै होई जंदी। कौन आखा दा? शुकदेव मुनि। न तथा हृद्यवान राजन पूयेत तप आदिभिः यथा कृष्णार्पित प्राणांस्तत् पुरुषः निवेशया। जेड़ा बंदा कुसै महापुरुष दी सेवा करी ओड़े, जेड़ा महापुरुष कृष्ण दे अर्पण होई गेदा होवे, ऐसे महापुरुष दे बंदा जे चरण दी सेवा करी लवे ना, ते इन्ना बंदे दा मन शुद्ध तपस्या करियै नहीं हुंदा, जिन्ना गुरु दी सेवा करने कन्नै बंदे दा मन शुद्ध होई जंदा। इदा मतलब फिर गुरु बड़ी बड्डी चीज ऐ। इदा मतलब गुरु कोई छोटी मोटी चीज नहीं ऐ, गुरु बड़ी बड्डी चीज ऐ। गुरु ओह् तत्व ऐ जिस तत्व गी बंदा जे पहचानी लवे तो रब गी पहचानी लैंदा। माता आखा दी ही, "तुसें आखेआ हा कल गीता लेआने ओ ते में गीता लेआंदी दी ऐ, मिगी दिक्खी लैंदे ओ एह्दे बिच है कि नेईं।" महाराज, गुरु तत्व ऐसा तत्व ऐ जिस तत्व गी बंदा जे जानी जंदा, बंदा बार-बार इस धरती दे उप्पर जन्म नहीं लैंदा ऐ। सुनो, केह् आखदे न गुरु महाराज जी। कृष्ण भगवान अर्जुन गी जेह्ड़े ऐ उपदेश दिंदे न, ते जिस वेले अर्जुन गी उपदेश देआ दे हे, उस वेले कृष्ण भगवान ने अर्जुन गी केह् आखे दा, सुनो। हे अर्जुन, हां, जे कुसै गी शक होए ते दोहराइयै पढ़ी सकदा, जे मेरे पर कुसै गी यकीन नहीं होवे ते पढ़ी सकदा। कृष्ण भगवान अर्जुन गी आखा दे, सभी ध्यान से सुनिएगा। और एह् भगवान ने स्टैंप लाई दी ऐ, कोई आम बंदे ने नहीं लाई दी। केह् आखे दा? गुरु कुसी बनाना चाहिदा? गुरु कैसा हो? जिसने सब इंद्रियां जीती हों, जिन्न अपना तन मन जेह्ड़ा ऐ जित्ती लेदा होवे, भगवान दे चरणा च लाए दा होवे, जिसको सब संसार ईश्वरमय नजर आता हो, जिसी सारा संसार जेह्ड़ा ऐ इक जैसा लगदा होवे, हर इक बंदे विच अपना बंसी आह्ला जिसी लभदा होवे ना, उसी गुरु बनाना चाहिदा। और ऐसा गुरु करें, ऐसा गुरु बनाए जो परमेश्वर को जानने वाला हो। दिक्खो, मैं तां पढ़ी दस्सा ना, हालांकि मैं मूंह जबानी तुहानू सनाई सकदा हा, लेकिन तुसें मेरा यकीन नहीं करना कि शायद शास्त्री महाराज झूठ मारी गे न। केह् आखे दा, सुनो, गुरु ऐसा करें जो परमेश्वर को जानने वाला हो, जिन्न रब पाए दा होवे, ऐसे गुरु दी सेवा करिए, ऐसे गुरु दी हर तरह से सेवा करें। हे अर्जुन, ऐसे गुरु की पूजा सब तरह से करें जिसने ईश्वर को पाया हो। कौन आखा दे? भगवान कृष्ण अर्जुन गी आखा दे। जो गुरु का भक्त है वही मेरा भक्त है। कौन आखा दे? कृष्ण भगवान आखा दे, जो गुरु का भक्त है वही मेरा भक्त है। फिर अग्गे केह् आखे दा? जो प्राणी गुरु के सम्मुख होकर भजन करते हैं, असली भजन करना उनका ही सफल है। जेह्ड़े गुरु महाराज दे अंडर होइयै भजन करदे, उंदा भजन करना सफल ऐ, बाकी सारेआं दा लिखे दा उत्थै निष्फल ऐ। जो गुरु दे अंडर होइयै भजन करदे ऐ, उंदा भजन करना कामयाब होंदा ऐ। इयो गल्ल कौन आखा दे? सुखदेव मुनि आखा दे कि उन्ना बंदे दा मन शुद्ध तप करियै नहीं होंदा, जिन्ना मन शुद्ध ओह्दा गुरु महाराज करी ओड़दा। गुरु कोल सारी जाच होंदी ऐ। अग्गे केह् लिखे दा? जो गुरु से वेमुख प्राणी है, उसको सप्त ग्राम, सत्त पिंड फूकने जिन्ना पाप लगदा, जेह्दा गुरु नहीं होवे, जेह्दा गुरु कोई नहीं होवे, उसी सत्त पिंड फूकने जिन्ना पाप लगदा ऐ। जिसका कोई गुरु ना हो, उसका दर्शन करना भी पाप है, ओह्दे दर्शन करना भी पाप है। जिस तरह जो गृहस्थी बिना गुरु के संसार से जाता है, अगला जन्म उसे चंडाल का मिलता है। चंडाल उसी आखदे मुर्दे फूकने आह्ला। कुत्ते दी योनि च, सप्प दी योनि विच। जिस तरह एक शराब मदिरा दा इक डूंगा होवे, ते ओह्दे विच दो त्रै तुस गंगा दियां बूंदां पाई ओड़ो, गंगा जल दियां, ते क्या गंगा जल बनी जा? जिस प्रकार एक भांड में, शराब के भांड में आप गंगा जल की बूंदें डाल दो, लेकिन फिर भी वह अपवित्र है। उसी प्रकार बिना गुरु के किया गया भजन अपवित्र ही माना जाता है। कौन आखा दा? कृष्ण। कृष्ण दी ते मनदे ओ ना तुस सारे, कृष्ण दी वाणी ते सुनदे ओ ना, कृष्ण दी वाणी ते ऐ, कृष्ण भगवान गी ते समझदे ओ ना। कृष्ण भगवान साक्षात परब्रह्म परमात्मा ऐ। वसुदेव सुतं देवं कंस चाणूर मर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं। कृष्ण भगवान गी जगद्गुरु आखे दा ऐ। कृष्णं वंदे जगद्गुरुं, कृष्ण भगवान गी जगद्गुरु आखे दा। अग्गें केह् लिखे दा सुनो, बड़ा सुंदर लिखे दा। जिसका कोई गुरु नहीं होता, उसके हाथ का देवी देवता भी स्वीकार नहीं करते। जेह्दा कोई गुरु नहीं होंदा, तां देवी देवता भी कोई चीज स्वीकार नहीं करदे। आगे, सूकर, कुकर, काक, गंधर्व। सूकर आखदे सूर गी, काक आखदे कां गी, कुकर आखदे कुत्ते गी, गंधर्व आखदे गधे गी। सूकर, कुकर, काक, गंधर्व, ये तो नीच खोटी योनियां हैं, लेकिन उनसे भी वह मनुष्य नीच है, खोटा है, जिसने मनुष्य जन्म में आकर गुरु नहीं बनाया। उंदे कोलों भी नीच ओह् व्यक्ति ऐ जिन्न मनुक्ख जन्म च आइयै गुरु नेईं बनाया। वह अवश्य नरक को जाएगा। गुरु दीक्षा के बिना प्राणी के सब कर्म निष्फल होते हैं। हे अर्जुन, जैसे चारों वर्णों को मेरी भक्ति करना योग्य है, उसी प्रकार गुरु धारण करना भी अति आवश्यक है। जैसे सब नदियों में गंगा श्रेष्ठ है, सब व्रतों में एकादशी का व्रत श्रेष्ठ है, वैसे ही सब सेवाओं में गुरु की सेवा सबसे श्रेष्ठ सेवा मानी गई है। गुरु दीक्षा बिना प्राणी पशु योनि पाता है। जो धर्म भी करता है सो पशु योनि में फल भोगता है, 84 योनियों में भ्रमता रहता है। कौन आखा दा? कृष्ण भगवान आखा दे। भाई, कृष्ण भगवान दी गल्ल ते तुसें मनदे ओ ना? जो गुरु की सेवा करता है उसे अश्वमेध यज्ञ के बराबर फल मिलता है। जो गुरु की सेवा करता है वो मेरी ही सेवा करता है। गुरु दी सेवा ते मेरी सेवा इक बराबर है। कौन आखा दा? भगवान। सब सेवाओं में गुरु की सेवा पहले नंबर ऊपर है। हुन सुनी लैओ, गुरु दी सेवा कु'न कीती? सुननी गुरु दी सेवा कु'न कीती? एह् जुदी गीता ओह् घर लेई जाओ, घर पढ़ा करो। तीजे गुरु अमरदास जी होए, तीसरे गुरु अमरदास जी होए ना, सिक्खां दे तीजे गुरु अमरदास। गुरु महाराज, साढ़े गुरु महाराज सनांदे ने कथा। मेरे कोल ते जेह्ड़ा ज्ञान है कि गुरु महाराज दा ऐ। तीसरे गुरु अमरदास जी होए। मेरे गुरु महाराज जी सारियां कथां जानदे न। जिस वेले गुरु महाराज दे टांडे आह्ली साइड, जलंधर आह्ली साइड जान ना, ते स्पैशल गुरुद्वारेआं दे विच उंदा प्रोग्राम करांदे, क्योंकि बड़ी सुंदर कथा सनांदे न, बड़ी सुंदर कथा सनांदे न। जियां इक बारी अकबर ने तानसेन गी आखेआ कि तानसेन, तेरे बराबर गाने आह्ला इस संसार च कोई है गै नेईं ऐ। तानसेन ने आखेआ, "नेईं अकबर, इक बंदा ऐ जेह्ड़ा मेरे कोला बी ज्यादा शैल गांदा ऐ।" उन्नै आखेआ, "में अज्ज तक दिक्खेआ गै नेईं कि तेरे कोला बद्ध बधिया सनाने आह्ला कोई लब्भे।" उन्नै आखेआ, "नेईं, इक ऐ।" "कौन?" उन्नै आखेआ, "महाराज, हल्ले चेला दिक्खेआ ऐ, जिसलै गुरु दिखगे चेले गी भुल्ली जागे। हल्ले तुसें चेला दिक्खेआ ऐ, जिस वेले गुरु दिखगे तुस चेले गी भुल्ली जागे। तेरा गुरु कौन ऐ?" उन्नै आखेआ, "मेरा गुरु हरिदास, जिन्नै बांके बिहारी प्रगट कीते दा।" उसी प्रकार हमारे पास जो भी चीज है, वो पूज्य गुरुदेव की ही है। मेरे पूज्य गुरुदेव कथा सनांदे, तीजे गुरु अमरदास जी होए, 22 बारी चार धाम दी यात्रा कीती दी ही। किन्नी बारी यात्रा कीती दी ही? 22 बारी चार धाम दी यात्रा कीती दी ही। पर गुरु हैन्नी हा कोई बी। मनमुखी भक्ति करदे हे। इक दिन गुरु अमरदास जी कोल इक सन्यासी संत आया। ते पैह्लें केह् होंदा हा, कोई संत आंदा हा ते लोक बैठियै चाह् पानी रुट्टी खलांदे हे। अजकल ते लोक शक करदे हैन, पैह्लें नेईं करदे। गुरु अमरदास जी ने ब्हालेआ, आखेआ, "बाबा, आओ, अज्ज राती दी चाह् तुस साढ़े घर पी जाओ। राती साढ़े रवो, राती साढ़े घर सत्संग कीर्तन करेओ, पूरी रात सत्संग कीर्तन करगे, रात तुस साढ़े घर कट्टी लैओ अज्ज। राती बेले अस भगवान दी चर्चा करगे, खूब भगवान दी महिमा दा गान करगे।" गुरु अमरदास जी ने अपनी नूंह गी आखेआ, "पुत्री, जाओ, चाह् बनाओ।" चाह् बनाई बावे वास्ते। बावे ने चाह् जिसलै सारी पी ली ना, ते गुरु अमरदास जी बड़ी बड़ियां सोह्नियां गल्लां करन, बड़ा बड़ा सुंदर सत्संग सनान। सन्यासी बावे ने आखेआ, "अमरदास यार, तू गल्लां बड़ियां शैल सनाना, पर तेरा गुरु कौन ऐ?" जिसलै गुरु दी गल्ल आखी ना, ते गुरु अमरदास जी ने मुंडी ख'ल्ल पाई ओड़ी। आखन लगे, "महाराज, गुरु ते कोई नहीं।" आखन लगे, "तेरा गुरु कोई नहीं है?" "नहीं महाराज।" उसी वेले महाराज संत उठे, अपने संगे दे विच उंगल दित्ती ऐ, जेह्ड़ी चाह् पीती दी उत्थे भी उल्टी मारी ऐ। उन्नै आखेआ, "ओहो, राम राम, राम राम, बेगुरे बंदे घर पानी पी लिया, मैं ते नरक दा वासी होया। बेगुरे बंदे हत्थों पानी भी नहीं पीना चाहिदा। बेगुरा बंदा होवे, ओह्दा दर्शन करना भी पाप है।" कबीरदास जी आखदे, "निगुरा मुझको ना मिले ते पापी मिले हजार, एक निगुरे के शीश पर लख पापियों का भार।" कबीरदास जी आखदे, "लख पापी बंदा मिगी मिली जाए, मिगी कोई परवाह नहीं, पर निगुरा बंदा मिगी नहीं मिलना चाहिदा। निगुरा बंदा दूरों पंछोई जंदा कि एह् निगुरा, एह्दा कोई गुरु पीर नहीं है।" जेह्दा गुरु पीर होवे ना, ओह् गुरु दे बगैर गल्ल गै नहीं करदा। जेह्दा गुरु होवे, जेह्दा गुरु होवे, ओह् दूरों लब्भी जंदा कि एह्दा गुरु कोई ऐ। जेह्दा नेईं होवे, ओह् इ'यां टुआकियां उद्धर दियां उद्धर मारदे ओह्। उन्नै आखेआ, "यार, तेरे घर पानी पी लिया, तेरा ते कोई गुरु नहीं है, मैं ते पापा दा अधिकारी बनी गेआ। छी, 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 राम, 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 राम। भगवान क्षमा करना, पाप होई गेआ, पाप होई गेआ, अज्ज मिगी मता पाठ करने पौना।" हून थुआड़े घर कोई संत आए दा होवे, थुआड़ी खाद्धी दी रुट्टी उत्थे गै उल्टी मारियै गुआलियै चली जाए, थुआड़े ढिड्डा च किन्नी तकलीफ होग। पूरी रात अज्ज गुरु अमरदास जी गी नींदर नहीं पेई, पूरी रात नींदर नहीं पेई गुरु अमरदास जी गी। ठोकर लग्गी ना, सोचेआ हा, "मैं ते इ'यां भजन बथेरा करी लैन्ना, मिगी गुरु बनाने दी केह् लोड़ ऐ? 22 बारी चार धाम दी यात्रा करी आए दा ऐ, मिगी केह् लोड़ ऐ गुरु दा भजन करियै?" लेकिन नेईं, अज्ज ठोकर लग्गी ऐ। अज्ज जि'यां ठोकर लग्गी, पूरी रात नींदर नहीं पेई। सोचेआ, "ओहो, कैसा मैं अपना मनुक्ख जन्म व्यर्थ करी ओड़ेआ, मैं अपना जीवन व्यर्थ करी ओड़ेआ। इन्ना मेरा 85 साल मेरी उम्र होई गेई, सारा जीवन व्यर्थ करी ओड़ेआ।" सवेरे 4 बजे उट्ठेआ, न्हाता धोता, अंदर अग्ग लग्गी दी ऐ, ठोकर लग्गी दी ही ना, तड़फा दा उद्धर उद्धर, कुद्धर जावां। इन्नी देर गी गुरु अमरदास जी दी जेह्ड़ी नूंह ही ना, ओह् दूजे गुरु दी कुड़ी ही, गुरु अंगद देव जी दी कुड़ी लगदी ही। ते जेह्ड़ा गुरु घर दा बच्चा होवे, ओह् गुरुमुख होंदा। सवेरे उट्ठियै ते बाणी दा पाठ करा दी ही, "भई प्राप्त मानस ते हुरिया, गोविंद मिलन दी एह् तेरी वरिया, अवर काज तेरे कीते निकाम, मिल साध संगत भज केवल नाम।" जिसलै एह् बोलेआ ना, ते गुरु अमरदास जी ने पिच्छों पुच्छेआ, "बेटा, एह् जेह्ड़ा शब्द तुसें हून गाया कि गोविंद मिलन दी एह् तेरी वरिया, बेटा, क्या गोविंद मिलदा ऐ?" ते नूंह ने आखेआ, "पिता जी, मिलदा होना ते तां गुरु महाराज ने लिखे दा है ना, जे नेईं मिलदा होंदा तां उ'नें लिखना हा केह्? मिलदा होना।" फिर आखन लगी, "पुत्री, मिगी कुत्थै मिलग?" उन्नै आखेआ, "पिता जी, इ'यां नेईं मिलना, कोई गुरु दी शरण च जाने पौना। कोई पूर्ण सतगुरु होवे, जेह्दी पहुंच उप्पर तक होवे, ओह् थुआड़े कन्नै उस रब्ब गी मलाई सकदा ऐ। बेटी, सना, तू गुरु घर दी बच्ची ऐ, केह्ड़े गुरु महाराज कोल जावां ते मैं नाम लवां?" उन्नै आखेआ, "पिता जी, इस बेल्लै पूर्ण गुरु जे कोई है ना, ते थुआड़ा कुड़म ऐ, कुड़मा कोल जाने पौना ऐ। थुआड़ा कुड़म ऐ, मेरे पिता जी पूर्ण गुरु न। बेटा, जल्दी कर ते मिगी अपने प्यो कोल लेई जा, नाम दुआ।" पिता जी, लोकां ने गल्लां लानियां, कुड़म दे घर जाइयै कुड़मा कोलों नाम लै दा। एह् लोक छड़दे गल्लां लाने कोलों? लोकां ने गल्लां लानियां, कुड़मा कोलों नाम लेई लेआ। उन्नै आखेआ, "बेटी, मिगी हून भलेखेआं च नेईं पा, जिन्नी जल्दी होंदी मिगी गुरु दे दरवाजे उप्पर लेई चल। मेरे अंदर अग्ग लग्गी दी ऐ गुरु कन्नै मिलने दी, तांघ होई गेई ना। बस जेह्ड़ी गुरु कन्नै मिलने दी तांघ ऐ ना, इ'यो परमात्मा तक लेइयै जंदी ऐ।" अज्ज जिस वेले कन्नै कन्नै रोआ दा, अपने आप गी कोसा दा, "हे परमात्मा, इन्ना समां व्यर्थ करी ओड़ेआ, अज्ज तक मेरा कोई फायदा होया? किन्ने तीर्थ करी आया, कोई नहीं होया, कोई खूह खाते नहीं पेआ, सब बेकार गया।" पर जे गुरु दे अंडर होइयै कुतै शिव जी दे पानी बी ढाली ओड़दा ते मिगी सारे तीर्थां दा फल उत्थै गै लब्भी जाना, क्योंकि गुरु कोल युक्ति होंदी ऐ ना, गुरु के पास वह चीज है, गुरु कोल ओह् चीज होंदी ऐ, पर साढ़े कोल नहीं ऐ। सुनेओ, बड़ी सुंदर कथा, सुना दे हो कि नहीं सुना दे हो? सुनो, अज्ज अपनी नूंह गी लेआ ऐ ते अपने कुड़मा दे घर गुरु अमरदास गेआ ऐ। कुड़मा दे घर गे गुरु अमरदास जी, ते कुसा ने आखेआ, "महाराज, थुआड़ा कुड़म आए दा ऐ।" ते गुरु अंगद देव जी ने आखेआ, दूसरे गुरु ने आखेआ, "भाई, जे ते कुड़म बनी आया ते मेरे बराबर बैठ, जे कुड़म बनी आए दा ऐ ते मेरे बराबर बैठ, ते जे संगत बनी आए दा ऐ ते जा, जित्थै संगत ने चप्पलां खोह्लियां, उत्थै जाइयै बैठ। पैह्ले अपनी मैं गी मार, फिर गुरु आपूं दिक्खग।" फिर गुरु आखन लगा, "सच्चा पातशाह, बड़ा समां व्यर्थ होई गेआ, बड़ा मेरा समां व्यर्थ होई गेदा ऐ, मिगी क्षमा करो, मिगी भलेखेआं च नेईं पाओ, रिश्तेदारें दे भलेखेआं च नेईं बंदा महाराज पहचानी सकदा।" साढ़े शास्त्र आखदे, संत गी तिन्न लोक नेईं पहचानी सकदे। कौन नेईं पहचानी सकदा? पैह्ला, संत गी ओह्दे पिंड आह्ले नेईं पहचानी सकदे। पिंड आह्ले सोचदे कि एह् ते साढ़े सामने जम्मेआ पलेआ, इसी केह् संत मन्नना। बाह्रा आह्ले लाह् लेई जंदे, पिंड आह्ले रेही जंदे। एह् साढ़े शास्त्र दियां गल्लां, ओह् सच्चियां गल्लां ऐ। पैह्ला ते पिंड आह्ले रेही जंदे, दूसरे रिश्तेदार। रिश्तेदार बी सोचदे, "एह् ते साढ़ा पुत्तर लगदा, एह् साढ़ा भतीजा लगदा, एह् साढ़ा भनेआ लगदा, एह् संत थोड़ी ऐ।" मतलब रिश्ते दी ममता होंदी, रिश्तेदार बी नहीं पहचानी सकदे। तीसरा, ओह्दे घर आह्ले, इत्थों तक कि ओह्दी घर आह्ली बी उसी नहीं पहचानी सकदी। तिन्न बंदे नहीं पहचानी सकदे। गुरु अमरदास जी आखदे न, गुरु अंगद देव जी आखदे, "जे कुड़म बनी आया ते मेरे बराबर बैठ, ते जे सत्संग सुनने वास्ते आया ऐ, ओह् जा, उत्थै सारी संगत बैठी ते उत्थै जाइयै बैठ ते नाम भगवान दा सुन।" जिसलै सारा सत्संग मुक्की गेआ, गुरु महाराज थल्ले उतरे, "आओ कुड़म जी, आओ, आओ, सनाओ, ठीक हो ना? सेह्त ठीक ऐ?" ते गुरु अमरदास जी गोड्डेआं भार बैठी आखदा, "सतगुरु, भलेखे निं पाओ। हे गुरुदेव, मिगी नाम देई ओड़ो, मिगी ठोकर लग्गी दी ऐ, संत मेरे कोलों खंदे खंदे उठी गे, मिगी नाम देई ओड़ो।" गुरु ने आखेआ, "यार, नाम इन्नी जल्दी नहीं मिलदा। जेह्ड़ा असली संत होंदा, ओह् इन्नी जल्दी नाम दिंदा गै नहीं। असली संत नाम देइयै राजी गै नहीं होंदा, ते असली संत नाम दिंदा गै नहीं। असली संत पैह्ले ज्ञान देग जीव दा और माया दा, फिर नाम देग, 10वां दरवाजा फिर खोलग, जेह्ड़ा असली गुरु होंदा। ते जेह्ड़े इ'यां नाम लेई लैने, उं'दे च थोह्ड़ा जेहा शक्क होई सकदा। आखै इन्नी जल्दी नाम नेईं मिलदा, जे नाम लैना ऐ ते पैह्ले गुरु घर दी सेवा कर। जी गुरुदेव बताओ, मैं क्या सेवा करूं? गुरु महाराज आखन लगे, यार तू केह् सेवा करनी, हून 85 साल दा बुड्ढा होई गेआ, ठुर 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 तू करा ना, डंगोरी लेइयै चलना, तुगी मैं केह् सेवा देआं? चल इ'यां कर, रोज सवेरे 4 बजे उट्ठना, गागर लैनी ऐ, ते खंडूर साहब कोलों ब्यास नदी जेह्ड़ी ऐ ना, खंडूर साहब कोलों ब्यास नदी 7 किलोमीटर दूर ऐ। आखन लगे, एह् गागर लैनी ऐ ते रोज ब्यास नदी जाना ऐ, सवेरे 4 बजे उट्ठियै गागर भरियै लेआनी ऐ ते इस पानिया कन्नै गुरु महाराज गी शनान कराना, बस तेरी इन्नी हारी सेवा। पर इक शर्त ऐ, जिस बेल्लै पानी लैन जाना ते उल्टे पैर चलियै जाना, गुरु आह्ले पासै पिट्ठ निं होऐ। ते जिसलै वापस आना ऐ, उस बेल्लै सिद्धे पैरां आना। केई साल सेवा कीती ऐ, जिसलै 95 साल दे होई गे ना, अक्खां गी घट्ट लब्भना ते वाहिगुरु, वाहिगुरु, वाहिगुरु जप्पी जप्पी वाणी सिद्ध होई गेदी ही। जिस बेल्लै महाराज अक्खां लब्भना घट्ट होई गेदा हा, कन्ना सुनना बी घट्ट होई गेदा हा, पर गुरु दी सेवा च बड़ी, बड़ी हिम्मत करदे हे, गुरु दी सेवा करदे हे। लोकां ने गल्लां लानियां, "नथावां, इसी कोई थां नहीं ते कुड़मा दे घर पानी भरा दा।" हून साढ़ा गै कोई कुड़म होवे ते कुड़मा दे घर जाइयै खुरली दे पट्ठे पाग जाइयै। उ'नें इन्नी इन्नी ते पैह्लें जराबां पाई दियां होनियां उप्पर तक, पैंट बिच तुन्ने दी होनी उ'न्नै। शर्म आंदी, लोक लाज। लेकिन गुरु अमरदास जी ने लोक लाज त्यागी ओड़ी। लोकां ने गल्लां लानियां, "नथावां, इसी कोई थां नहीं ते कुड़मा दे घर पानी भरा दा।" आखन लगा, "लोको, गल्लां लांदे रवो, लांदे रवो, मेरा केह्ड़ा कुछ जा दा, मिगी ते मजा आवा दा, मिगी आनंद आवा दा।" जिन्न सतगुरु पाए दा होंदा ना, ओह् बंदा 24 घैंटे आनंद दे विच रौंह्दा। आनंद पिया मेरी माए, सतगुरु मैं पाया। जिन्न सतगुरु पाए दा होंदा, उसी ओह् आनंदित रौंह्दा। उस मौके केह् होया, इक दिन बड़ी आंधी तूफान बरखा लग्गी दी ही, आवा दे हे पानी भरियै, ते इक रस्ते च लुहार दा घर आया। अग्गें बड़ा बड्डा खूह् हा, खड्डा हा, अक्खां गी घट्ट लभदा हा। वाहिगुरु, वाहिगुरु, वाहिगुरु जपदे जपदे आवा दे हे। जि'यां आवा दे हे, पता निं लग्गेआ अग्गें खूह् ऐ, खड्डा ऐ, ते छड़प करदे उस खूहा च डिग्गी पे। जि'यां उस खूहा च डिग्गे, गागर चुक्की दी ऐ, गागर निं ख'ल्ले छड्डी। जे गागर ख'ल्ले छड्डी ओड़ां ते गुरु दी सेवा च कोई कमी आई जानी। गागर चुक्की दी ऐ, वाहिगुरु, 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 बरखा ब'रा दी ऐ, बरखा ब'रा दी ऐ बड़ी तेज मूसलाधार। जिंदे घरा अग्गें डिग्गिया, ओह् लुहारनी दा घर हा, लुहार लुहारनी दा। लुहार ते लुहारनी अंदर सुत्ते दे, ते लुहार ने आखेआ, "देवी, लगदा ऐ कोई खूहा च डिग्गी पेआ।" ते लुहार दी घरै आह्ली लुहारनी आखदी ऐ, "कौन होना स्वामी? उइयो नथावां, जिसी कोई थां निं ते कुड़मा दा पानी भरा दा, सवेरे 4 बजे उइयो बिच डिग्गेआ होना जाइयै।" आखन लगे, "चल जरा दिक्खिए कौन ऐ।" सुआद लैने आह्ले बी लोक होंदे ना, एह् ते हर बार होए ने। सुआद लैने आह्ले ते हर जगह होए। सुआद ते हर इक बंदे ने लेआ संतां दा, पर संत तरी गे, सुआद लाने आह्ले रेही गे। जिन्हें सुआद लाया, ओह् रेही गे, ते जिंदा सुआद लाया, ओह् तरी गे। उस वेले आखदे केह् होया? उस्सा मौके लुहारनी आई, आखन लगी, "स्वामी, दिक्खी लो, उइयो ऐ नथावां, जिसी कोई थां निं ते कुड़मा दे घर पानी भरा दा।" उस दिन गुरु अमरदास जी रोया। गुरु अमरदास जी दियां अक्खां च अत्थरू आया ते गुरु अमरदास जी ने अक्ख चुक्की इ'यां दिक्खी, आखेआ, "पगलिये, तू की जाने गुरु दी सेवा च केह् स्वाद ऐ? तू केह् जाननी ऐ गुरु दी सेवा च केह् स्वाद ऐ? कदी गुरु दी सेवा कीती ऐ? तुगी पता गै नेईं गुरु दी सेवा च केह् स्वाद ऐ।" इन्नी हारी गल्ल आखी ते लुहार ते लुहारनी उत्थै पागल होई गे। इन्नी वाणी सिद्ध होई गेदी ही, इन्नी वाणी सिद्ध होई गेई। कुसै ने आखेआ, "गुरु महाराज, थुआढ़ा कुड़म खड्डे च डिग्गी पेदा ऐ।" अज्ज गुरु महाराज दौड़दे आवा दे न, गुरु दौड़दे दौड़दे आए न। गुरु महाराज हत्थ बधाया। दिक्खो, आपूं निरंकार परमात्मा हत्थ बधा दा अग्गें। "अमरदास जी, अपना हत्थ देओ।" जिसलै गुरु दे हत्था च हत्थ दित्ता ना, गुरु महाराज आखन लगे, "अमरदास जी, गागर ख'ल्ल सुट्टी ओड़ो।" गुरु ने परीक्षा लेई, "गागर ख'ल्ल सुट्टी ओड़ो।" आखन लगे, "ना ना गुरुदेव, मैं इस खड्डे बिच गै ठीक ऐ, पर मेरी एह् गागर लेई आओ, मेरे गुरु गी शनान कराना ऐ, मेरे गुरु दा शनान कुतै लेट निं होई जाए, तुस गागर लेई जाओ, मिगी खड्डे च गै रैह्न देओ।" जिसलै गुरु महाराज ने हत्थ बधाया, अज्ज गुरु अमरदास जी ने गुरु दे हत्था च हत्थ दित्ता। अज्ज गुरु अमरदास जी गी गुरु महाराज ने गले कन्नै लाया ते गुरु अमरदास जी रोए, आखदे, "गुरुदेव, मैं डिग्गी पेआ, गुरु महाराज, मैं डिग्गी पेआ।" ते गुरु महाराज हस्से, गुरु महाराज ने आखेआ, "पगलेआ, डिगदा ओह् ऐ जेह्ड़ा पक्की जंदा, कच्चा ते कदी डिगदा गै नेईं ऐ। डिगदा ओह् जेह्ड़ा पक्की जंदा, कच्चा कदें नेईं डिगदा।" तीजे गुरु अमरदास जी होए। फिर गुरु महाराज ने गुरु गद्दी देई ओड़ी उ'नेंगी। गुरु सेवा इन्नी होऐ, असें भी गुरु सेवा नहीं करदे। हम तो कहने के अधिकारी भी नहीं, हम भी नहीं करते गुरु की सेवा। हम क्या गुरु की सेवा करते हैं? सिर्फ कहते हैं, करते नहीं। जदों अस भी करगे, होई सकदा सानू भी आनंद आवे। बड़ा सुंदर भाव गांदे ना, बड़ा सुंदर भाव गांदे। क्या आखदे? सारा जग ढूंढिया ते वैद नहीं ओ मिलया। अला मेरे गुरु महाराज दी जन्म भूमि ऐ ते उ'नेंगी अले आह्ला शास्त्री आखदे, तां मैं अले आह्ले आखना बार बार। सारा जग ढूंढिया ते वैद नहीं ओ मिलया, मिलया ए अले विच जा मेरेआ शहनशाह, मिलया ए अले विच जा। सारा जग ढूंढिया ते वैद नहीं ओ मिलया, सारा जग ढूंढिया ते वैद नहीं ओ मिलया, मिलया ए अले विच जा मेरेआ शहनशाह, मिलया ए अले विच जा। डूंगी डूंगी नदिया ते ठंडा ठंडा पानी, डूंगी डूंगी नदिया ते ठंडा ठंडा पानी, ओदे विच रुड़दी मैं जां मेरेआ शहनशाह, ओदे विच रुड़दी मैं जां। डूंगी डूंगी नदिया ते ठंडा ठंडा पानी, डूंगी डूंगी नदिया ते ठंडा ठंडा पानी, ओदे विच रुड़दी मैं जां मेरेआ शहनशाह, ओदे विच रुड़दी मैं जां। सभी बड़े भाव से गाइए, थोड़ी कीबोर्ड की आवाज दो। हरि बोल। कूल मोड़ तुप्पेआ, सुहागपुर लब्भेआ। एह् पिंडां दे नाम उत्थों दे। कूल मोड़ तुप्पेआ, सुहागपुर लब्भेआ, लब्भेआ ए अले विच जा मेरेआ शहनशाह, लब्भेआ ए अले विच जा। कूल मोड़ तुप्पेआ, सुहागपुर लब्भेआ, कूल मोड़ तुप्पेआ, सुहागपुर लब्भेआ ऐ हले विच जा, मेरेआ शैहनशाह, लब्भेआ ऐ हले विच जा। डूंगी डूंगी नदिया पुराना पेआ बेड़ा, डूंगी डूंगी नदिया। तुसें मेरे अल दिक्खा करो ते ताली बजाओ। दे विच रुढ़े दी मैं जां, मेरेआ शैहनशाह, ओदे विच रुढ़े दी मैं जां। सारा जग ढूंढेआ ते वैद नेईं ओ मिलेआ, सारा जग ढूंढेआ ते लब्भेआ ऐ हले विच जा, मेरेआ शैहनशाह, लब्भेआ ऐ हले विच जा। सभी गाएं बड़े भाव से, हरि बोल। जय हो। जय हो। कंडे ते कंडे मेरे माई बाप फिरदे, कंडे ते कंडे मेरे माई बाप फिरदे। किसे ना फड़ी मेरी बांह, मेरेआ शैहनशाह, किसे ना फड़ी मेरी बांह। कंडे ते कंडे मेरे माई बाप फिरदे, कंडे ते कंडे मेरे माई बाप फिरदे। किसे ना फड़ी मेरी बांह, मेरेआ शैहनशाह, किसे ना फड़ी मेरी बांह। हले तो चल के, हले तो चल के सतगुरु आए, हले तो चल के सतगुरु आए, ओना ने फड़ी मेरी बांह, मेरेआ शैहनशाह, ओना ने फड़ी मेरी बांह। डूंगी डूंगी नदिया पुराना पेआ बेड़ा, ओदे विच रुढ़े दी मैं जां, मेरेआ शैहनशाह, ओदे विच रुढ़े दी मैं जां। सारा जग ढूंढेआ ते वैद नेईं ओ मिलेआ, सारा जग ढूंढेआ ते वैद नेईं ओ मिलेआ। मिलेआ ऐ हले विच जा, मेरेआ शैहनशाह, मिलेआ ऐ हले विच जा। हरि बोल। आंडना गुआंडना पुच्छन लगियां, आंडना गुआंडना पुच्छन लगियां, किहो जेहा तेरा शैहनशाह मेरेआ दातेआ, किहो जेहा तेरा शैहनशाह। आंडना गुआंडना पुच्छन लगियां, आंडना गुआंडना पुच्छन लगियां, किहो जेहा तेरा शैहनशाह मेरेआ शैहनशाह, किहो जेहा तेरा शैहनशाह। पीली पीली धोती ते सिर उत्ते पटका, पीली पीली धोती ऐ ते सिर उत्ते पटका, इहो जेहा मेरा शैहनशाह हले वालेआ, इहो जेहा मेरा शैहनशाह हले वालेआ, इहो जेहा मेरा शैहनशाह। सारा जग ढूंढेआ ते वैद नेईं ओ मिलेआ, सारा जग ढूंढेआ ते वैद नेईं ओ मिलेआ। मिलेआ ऐ हले विच जा मेरेआ शैहनशाह, मिलेआ ऐ हले विच जा। हरि बोल। हरि बोल। कंडे ते कंडे मेरे भैन भाई फिरदे, कंडे ते कंडे मेरे भैन भाई फिरदे। किसे ना फड़ी मेरी बांह्, मेरेआ शैहनशाह, किसे ना फड़ी मेरी बांह्। सच्चे गै कोई बांह् निं फड़दा, ना भैन ते ना भाई, ते ना माई ते ना बाप। बांह् फड़दे सतगुरु, पार उन्न लाना। अग्गें कुसै ने कम्म निं आना, अग्गें कम्म सतगुरु ने आना। कंडे ते कंडे मेरे भैन भाई फिरदे, कंडे ते कंडे मेरे भैन भाई फिरदे। ओह् सतगुरु गै आकार ऐ, ओह् सतगुरु गै निराकार ऐ, ओह् सतगुरु गै निरंजन ऐ। उइयो सतगुरु सावां उप्पर जेह्ड़ा अस अभ्यास करने आं, ओह् सतगुरु बी उइयो गै ऐ, होर कोई नेईं। हर जगह सतगुरु गै समाए दा ऐ। अले तो चल के सतगुरु आए, अले तो चल के सतगुरु आए, उन्हां ने फड़ी मेरी बांह्, मेरेआ शैहनशाह, उन्हां ने फड़ी मेरी बांह्। सारा जग ढूंढेआ ते वैद नेईं ओ मिलेआ, सारा जग ढूंढेआ ते वैद नेईं ओ मिलेआ। मिलेआ ए अले विच जा, मेरेआ शैहनशाह, मिलेआ ए अले विच जा। सारा जग ढूंढेआ ते वैद नेईं ओ मिलेआ, सारा जग ढूंढेआ ते वैद नेईं ओ मिलेआ। मिलेआ ए अले विच जा, मेरेआ शैहनशाह, मिलेआ ए अले विच जा। श्री सतगुरुदेव भगवान की। सुखदेव मुनि बी आखा दे, गुरु सेवा करदे वक्त मेरा मन जिन्ना साफ होंदा, उन्ना कुतै नेईं होंदा। गुरु सेवा दिक्खनी होवे ना, ते साढ़े पूज्य देवी जी है ना, आश्रम दे विच देवा जी ने, गुरु सेवा दिक्खनी होवे ते कदी उं'दे कोलों सिक्खेओ गुरु सेवा केह् होंदी ऐ। मैं उ'नेंगी दिक्खना, जिस वेले उं'दी सेवा दिक्खने कि गुरु दी सेवा केह् होंदी ऐ, ते पता लगदा कि गुरु दी सेवा केह् होंदी ऐ। सानू ते पता गै नेईं गुरु दी सेवा केह् होंदी। साढ़े आश्रम दे विच इक संत भगवान रौंह्दे उत्तराखंड दे, पूज्य देवा जी, बड़ा सुंदर उं'दा कंठ ऐ, बड़ी सुंदर भगवान दी कथा चर्चा सनांदे न। ते उं'दे कोलों कदी सिक्खेओ गुरु सेवा केह् होंदी ऐ। जि'यां हनुमान ने गोडा होंदा ना लाए दा, पता नेईं राम जी ने कुसलै मिगी कोई आदेश देई ओड़ना, इ'यां उ'नें गोडा होंदा लाए दा कि पता नेईं गुरु महाराज ने कुसलै मिगी कोई आज्ञा देई ओड़नी ते मैं कोई पिच्छे नेईं रेही जां आज्ञा दे विच, सेवा करने विच। मैं सना दा हा, सुखदेव मुनि राजा परीक्षित गी सना दे कि हे राजन, गुरु कोलों नाम लेइयै बंदे दा जेह्ड़ा प्रायश्चित होंदा, बाकी सारे जिन्ने बी बाकी सारे निजम न, सब कुछ ओह्दे थल्ले न, लेकिन गुरु दी आज्ञा जेह्ड़ी ओह् सब तो उच्ची ऐ। सुखदेव मुनि राजा परीक्षित गी सना दे, हे राजन, नारद जी गी श्राप लग्गे दा कि नारद ज्यादा देर इक जगह पर नहीं ठैहरी सकदा। परीक्षित जी ने आख्या, गुरुदेव, फिर तुसें मिगी सनाओ कि कि'यां उं'दा ब्याह होया। आखन लगे, दक्ष ने पंचजन दी पुत्री कन्नै ब्याह करियै पैह्ले 10,000 पुत्तरां गी जन्म दित्ता। 10,000 पुत्तर हरेश्व नाम दे, 10,000 पुत्तर पैदा कीते। दक्ष ने आख्या, पुत्तर, जिस वेले त्रस्त जीवन च जाना ऐ, त्रस्त जीवन च जाने कोलों पैह्ले इ'यां करो, तुसें भजन तप करी जाओ। तपस्या करने वास्ते जा दे हे ते रस्ते च लब्भी गे नारद। नारद ने उ'नेंगी ऐसा सत्संग सनाया, ऐसा सत्संग सनाया, ऐसा सत्संग सनाया कि 10,000 दे 10,000 पुत्तर गै बावे बनाई ओड़े, सारे साधु बनाई ओड़े। जिसलै सारे पुत्तर साधु बनाई ओड़े, दक्ष गी थोड़ा जेहा लग्गेआ, पर दक्ष ने आखेआ, "चलो कोई गल्ल नेईं।" दक्ष ने 1000 पुत्तर होर पैदा कीता। 1000 पुत्तर होर पैदा कीता ते उ'नेंगी बी आखेआ, "पुत्तर जाओ ते तप करी आओ।" जिसलै एह् बी तप करने वास्तै जान लगे ते इ'नें केह् कीता, रस्ते च लब्भी गे नारद। नारद ने ऐसा सत्संग सनाया कि नारद ने बी 1000 पुत्तर बाबा बनाई ओड़ेआ। दक्ष दे 11,000 पुत्तरां गी बाबा बनाई ओड़ेआ। जिस वेले दक्ष गी पता लग्गेआ ते दक्ष गी बड़ा गुस्सा आया। दक्ष ने आखेआ, "नारद, तू ते फक्कड़ बाबा, तुगी केह् लग्गे पुत्तर मोह केह् होंदा? तू जेह्ड़ा निं ओह्ड़ा पुत्तर बाबा बनाई ओड़ना, तू ते साढ़ी घ्रिस्थ जीवन गै बगाड़ी ओड़ेआ सारा। तुगी केह् पता लग्गे कि पुत्तर वियोग केह् होंदा? तुगी केह् पता होंदा कि वंश परंपरा केह् होंदी? क्योंकि तू ते छड़ा छांड ऐ, तेरा कोई अग्गें निं, तेरा कोई पिच्छें निं, तुगी कैह्दी टैंशन ऐ? लेकिन तू मेरे 11,000 पुत्तरां गी बाबा बहलाई फुसलाइयै बाबा बनाई ओड़ेआ। इसलिए हे मूढ़, जाओ, लोक लोकांतर में भटकते रहो। सारे जिन्ने भी लोक है ना, सारे लोकां दे विच भड़कदा रहो। तेरे ठैहरने दा स्थान कोई नहीं होग। मती देर इक जगह तू ठैहरी गै नहीं सकदा। इसलिए नारद मुनि जेह्ड़े है ना, इक जगह पर ज्यादा देर नहीं ठैहरी सकदे। नारद मुनि ने आखेआ, "होई सोई जो राम रचि राखा।" अग्गे भगवान दा भजन करदा हा ते कुतै सत्संग सनान बैठदा हा ते केई बारी केह् होंदा हा, टाइम बी लग्गी जंदा हा। पर चलो भगवान, हून बड़ा अच्छा होया, इक जगह ज्यादा देर नेईं खड़ोगा, थोड़ा जेहा भजन इत्थै सनांग, थोड़ा जेहा भजन उत्थै सनांग, करदा करदा पूरे लोकां च घूमंग ते भगवान दा नाम जपंग ते सारें कोलों जपांग। नारद जी ने श्राप स्वीकार करी लेआ। इ'यां इक जगह बैठियै मिगी सत्संग करने पौंदा हा, पर हून मैं जगह जगह जाइयै श्रीमन नारायण, नारायण, नारायण नाम प्रचार करां। इसी गै साधु आखदे, जुदे जीवन च जैसा भी समां आए, बस अपने जीवन गी स्वीकार करी लैंदे, भगवान दा समझियै उसी स्वीकार करी लैंदे। सुखदेव मुनि राजा परीक्षित गी सना दे कि इस प्रकार तां करियै नारद जेह्ड़े न, इक जगह ज्यादा देर नेईं ठैहरी सकदे। राजा परीक्षित जी ने पुच्छेआ, "गुरुदेव, मिगी इक गल्ल याद आवा दी ऐ। इक बारी देवतेआं दे गुरु बृहस्पति जी ने अपने चेलेआं दा त्याग करी ओड़ेआ हा। महाराज जी, कैं त्याग कीता हा? सानू एह् कथा सनाओ।" ते सुखदेव मुनि ने राजे परीक्षित गी आखेआ, "राजन, इंद्र गी इक बारी घमंड होई गेदा हा अपनी कुर्सी दा। वैसे बी इंसान कोल जिस वेले कोई औह्दा आई जाए, इंसान कुसै कुर्सी उप्पर बैठी जाए ना, ते इंसान गी अभिमान आई जंदा, बंदे गी अभिमान आई जंदा। आखदे इक बारी गुरु बृहस्पति जी इंद्र दी सभा च गे, स्वर्ग लोक च गे। इंद्र इन्ना अभिमानी होई गेदा हा, इन्ना अभिमानी होई गेदा हा कि गुरु गी बैठने वास्तै आसन बी नहीं पुच्छेआ। सारे जिन्ने बी देवी देवता हा, सब खड़ोई गे, लेकिन इंद्र अपनी कुर्सी उप्परों नहीं उट्ठेआ। सोचन लगा, "हून मैं गुरु महाराज कोलों घट्ट थोड़ी आं। चेला जित्थे मर्जी पुज्जी आए, गुरु दी लोड़ ते पौंदी ही ऐ, जो मर्जी होई जाए।" इंद्र ने सोचेआ, "हून मैं कुर्सी उप्पर बैठियै तां मिगी गुरु दी केह् लोड़ ऐ? गुरु दी लोड़ ते उसलै होंदी जिस वेले बंदे ने कुर्सी उप्पर बैठना होवे।" सारे लोक खड़ोई गे, पर इंद्र नहीं खड़ोया, ना इंद्र ने बैठने वास्तै आसन दित्ता। गुरु महाराज जी गी क्रोध आया। गुरु गी क्रोध तां थोड़ी आया कि मेरा उन्नै अपमान कीता। संत लोक ते मान अपमान दे भुक्खे गै नहीं होंदे। गुरु महाराज गी क्रोध तां आया कि इंद्र, तेरी एड्डी उच्ची कुर्सी ऐ, तेरी एड्डी उच्ची पोस्ट ऐ। चलो, इक आम बंदा गलती करे ना, आम बंदा गलती करे ते चली जंदा, लेकिन जेह्ड़ा बंदा कुर्सी उप्पर बैठे दा होवे, ओह् बंदा गलती करे ना, ते गलती जायज नेईं होंदी ऐ। इंद्र, तू देवतेआं दा राजा ऐ, तू एड्डी बड्डी गलती कर, सगों तुगी समझाना चाहिदा सारे देवी देवतेआं गी कि गुरु महाराज आन ते गुरु महाराज दा सम्मान करना चाहिदा। तू इक औह्दे उप्पर बैठियै अपने औह्दे दा गलत इस्तेमाल कीता ऐ। जा, तुगी श्राप दिन्ना, तू श्रीहीन होई जाए, तेरा स्वर्ग लोक तेरे कोलों खुची जाए, तेरी धन संपत्ति सब कुछ तेरे कोलों खुची जाए। जा, असें तुगी श्राप दिन्ने आं, तेरा वैभव, धन, स्वर्ग लोक सब तेरे कोलों खुची जाए। जिस वेले महाराज श्राप लग्गी गेआ, इंद्र दा सब कुछ खुची गेआ। इंद्र ने आखेआ, "जाओ, मेरे गुरु महाराज गी तुप्पियै लेआनो।" गुरु महाराज कुतै छप्पी गे, अंतर ध्यान होई गे। गुरु महाराज ऐसे अंतर ध्यान होए कि हून गुरु महाराज गी बुला दे, पर गुरु महाराज लब्भा दे नेईं हैन। जिस वेले राक्षसां गी पता लग्गेआ कि इंद्र दा स्वर्ग लोक ओह्दे कोलों खुची गेदा, गुरु दा श्राप लग्गी गेआ, सारे राक्षसां ने केह् कीता? स्वर्ग लोक उप्पर आक्रमण करी ओड़ेआ ते स्वर्ग लोक दे अधिपति बनी गे। स्वर्ग लोक मल्ली लेआ। हून सारे देवता जेह्ड़े हे, ओह् दुखी होए ते दुखी होइयै ब्रह्मा कोल गे ते ब्रह्मा गी आखदे, "हे ब्रह्म देवता, साढ़े कोलों पाप होई गेआ, असें गुरु दा अपमान करी बैठे, साढ़े कोलों गुरु दा अपमान होई गेआ, असें गुरु महाराज गी बैठने दा आसन नहीं दित्ता, जिदे कारण गुरु महाराज साढ़े कोलों रुष्ट होई गे। गुरु महाराज ने सानू श्राप देई ओड़ेआ, कोई उपाय दस्सो हां।" ब्रह्मा जी ने आखेआ, "हे देवताओ, बड़े खेद दी गल्ल ऐ, बड़े खेद दी गल्ल ऐ, बड़ी माड़ी गल्ल ऐ कि तुस देवता होइयै अपने गुरु दा अपमान करी बैठे। मड़ा, इक देवता होइयै तुसें गुरु दा अपमान करी ओड़ेआ, बड़ा बुरा कम्म कीता तुसें। अरे, इक ते थुआड़े गुरु ब्राह्मण, दूसरे संयमी, तीसरे ओह् ब्रह्म ज्ञानी बी हैन। मड़ा, ऐसे ब्रह्म ज्ञानी महापुरुष दा तुसें अपमान करी ओड़ेआ, ते हून तुस तुप्पा दे ओ कि सानू गुरु माफ करी ओड़े। हून ते माफी मुश्कल गै मिलनी ऐ। हून तां करियै एह् थुआड़ा कर्म ऐ, तुसें माड़ा कर्म कीता ना, ते माड़े कर्म दा माड़ा नतीजा होंदा, तां करियै थुआड़े कोलों स्वर्ग खुची गेदा ऐ।" ब्रह्मा जी केह् आखदे? ब्रह्मा जी आखदे, "हे ऋषियो, हे देवताओ, जो श्रेष्ठ मनुष्य ब्राह्मण गोविंद और गौ माता की पूजा करते हैं, उनको अपना सर्वस्व मानते हैं, उस पर भगवान की कृपा रहती है, उसका कभी भी अमंगल नहीं होता।" ब्रह्मा जी ने आखेआ, गुरु महाराज दी शरण च जागे ना, ते तां तुहानू शांति मिलनी ऐ। आखन लगे, "महाराज, गुरु दी शरण च केह् जाइए, गुरु ते साढ़े कन्नै रुस्सी गेदा।" आखन लगे, "जाओ, कुसा गी अपना परोह्त बनाओ, गुरु बनाओ, ते ओह्दी शरण च जाओ, ओह्दे कोलों माफी मंगो। इ'यां करो, जाओ, तुसें इक ऋषि ऐ, इक बाबा, जिदा नाम ऐ त्वष्टा ऋषि। त्वष्टा ऋषि दे पुत्तर दा नाम ऐ विश्वरूप। उसी जाइयै अपना गुरु बनाई लैओ, ओह्दी शरण च जाओ।" उस वेले सारे देवी देवता जेह्ड़े हे, त्वष्टा ऋषि दी कुटिया च आए ते त्वष्टा ऋषि गी आखेआ, "महाराज, थुआड़ा पुत्तर विश्वरूप कुत्थै ऐ? असें उसी गुरु बनाना।" इन्नी देर गी विश्वरूप आई गे। विश्वरूप जी ने आखेआ, "ना, ना, ना भाई, मैं कुसै दा परोह्त नेईं बनना।" क्यों? क्योंकि परोह्त कर्म जेह्ड़ा ऐ, ओह् सब तो बेकार कर्म ऐ। मैं लोकां दियां चोरियां बारखियां कट्ठियां करदा रौह्गा ते भजन कुसलै करगा? लोकां दे दान कट्ठे करदा रौह्गा ते मिगी ते भजन करने दा टाइम नेईं लग्गना। मैं थुआढ़ा परोह्त नेईं बनना ऐ। जेह्ड़ा कुला दा परोह्त होंदा ना, जेह्ड़े कुला दे परोह्त होंदे ना महाराज, उं'दा बड़ा दायित्व बनदा ऐ। केह् दायित्व बनदा ऐ कि जिस जजमान दा दान लैना ऐ ना, उस जजमान दे कल्याण वास्तै माला फेरनी पौंदी ऐ, उस जजमान दे कल्याण वास्तै भगवान अग्गें प्रार्थना करनी पौंदी ऐ, उस जजमान दा भला करने वास्तै तप करने पौंदा ऐ, तां जाइयै जजमान दा पैसा पचदा ऐ, इ'यां थोड़ा पची जंदा। इसलिए मिगी भजन करन देओ। लेकिन देवताओ, मेरे पिताजी ने मिगी समझाए दा हा कि दरवाजे उप्पर कोई अतिथि आवे ते ओह् नारायण दा रूप होंदा। हून मैं थुआड़ी आज्ञा दा उल्लंघन नेईं करी सकदा। हून दरवाजे उप्पर तुस आए ते तुहानू बी नेईं मोड़ी सकदा ते बनना बी नेईं चांह्दा। उस वेले देवतेआं ने आखेआ, हे विश्वरूप, तुम्हारा कल्याण हो। हे विश्वरूप, कोई व्यक्ति कुसा दे दरवाजे उप्पर आए दा होवे ते उसी ओह्दा भला करना चाहिदा। तू साढ़ा भला कर, साढ़ा गुरु बनी जा। उस वेले विश्वरूप गी गुरु बनाया। गुरु दी शरण च जाइयै ते गुरु कोलों इक विद्या सिक्खी। गुरु कोलों इक विद्या सिक्खी, जिस विद्या दा नाम हा नारायण कवच। गुरु कोलों विद्या सिक्खी, विश्वरूप कोलों नारायण कवच। ते नारायण कवच लेइयै ते फिर स्वर्ग उप्परा राज कीता, स्वर्ग दी गद्दी उप्पर बैठे। पर एह् बंदा ना, बंदे के देवी देवतेआं दा बी जेह्ड़ा मन ऐ ना, ओह् बेईमान होई जंदा। जिस वेले कुर्सी उप्पर बैठा, फिर अभिमान होई गेआ। पापी बंदे गी थोड़ी हारी पदवी लब्भी जाए ना, ते उसी अभिमान होई जंदा। आखदे जिस वेले इंद्र गी फिर राज मिली गेआ, सुखदेव मुनि राजे परीक्षित गी सना दे कि राजन परीक्षित, इक दिन विश्वरूप जेह्ड़े हे ना, जेह्ड़े विश्वरूप हे ना, उं'दी तिन्न मुंडियां, तिन्न सिर हे उं'दे। किन्ने सिर हे? तिन्न सिर हे। ते जिस वेले हवन करदे हे, यज्ञ करदे हे, ते तिन्नों मुंडियां कन्नै मंत्र बोलदे हे। आखदे इक दिन यज्ञ करा दे हे, मंत्र बोला दे हे, ते देवतेआं गी बी आहुतियां देआ दे हे, ते इक मुंहा कन्नै राक्षसां आह्ले मंत्र बोलियै राक्षसां गी बी बलवान करा दे हे, दोनों साइड रक्खियै करा दे हे। इंद्र ने दिक्खी लेआ, इंद्र ने तलवार लेई ते गुरु दा गला बड्ढी ओड़ेआ। जिसी गुरु बनाया हा ना, जिसी गुरु बनाया हा, जेह्ड़ा दूए नंबर आह्ला गुरु बनाया, ओह्दी मुंडी बड्ढी ओड़ी। जिस वेले विश्वरूप दी मुंडी बड्ढी ओड़ी, जेह्ड़ी पैह्ली मुंडी ही, उस मुंडी कोलों इक जानवर पैदा होया, जेह्दा नाम होया पपीहा। पपीहा तुसें दिक्खे दा होना। हां। जे जेह्ड़ी दूसरी मुंडी बड्ढी, उस मुंडी कन्नै गौरैया नाम दा पक्षी पैदा होया। जेह्ड़ी त्री मुंडी बड्ढी, ओह्दे कन्नै तीतर पैदा होए। हून इंद्र ने इक ब्राह्मण गी मारी ओड़ेआ, इंद्र गी लग्गी ब्रह्म हत्या। जिस वेले इंद्र गी ब्रह्म हत्या लग्गी, ते जिन्नी देर तक बंदे दे अंदर जोश होवे, बंदे कोल चार पैसे होन, ते उसी कोई हत्या नहीं लगदी। दिक्खी लैओ तुस, जेह्ड़ा बंदा अमीर होंदा ना, ओह्दे घर हत्या बी नहीं आंदी। ते जिस वेले बंदे दे ग्रैह् थोड़े माड़े टेढ़े होई जान, बंदे कोल पैसे मुक्की जान, ते सारियां हत्यां बी उं'दे घर आई जंदियां। दिक्खी लैओ, बंदा जेह्ड़ा अमीर, जेह्दे कोल मता पैसा होंदा, ओह्दे घर कोई हत्या नहीं आंदी। गरीबा दे घर हत्या बी I जंदी, ते सब कुछ उं'दे घर भूत बी I जंदे, क्योंकि पैसे मुक्की जंदे ना। इंद्र कोल जिन्नी देर तक ते इंद्र च पावर ही, ते इंद्र ने परवाह नहीं कीती। 1 साल इंद्र ने ब्रह्म हत्या करियै परवाह नहीं कीती। लेकिन पाप ते पाप होंदा ना, पाप थोड़ा बख्शदा कुसै गी। जिसलै इक दिन पाप अग्गें आया, ओह् जेह्ड़ी ब्रह्म हत्या लग्गी दी ही, ओह् ब्रह्म हत्या इक चंडालनी दा रूप धारण कीता ऐ ते इंद्र दे पिच्छे लग्गी गेई। जिस बेल्लै ओह् ब्रह्म हत्या चंडालनी दा रूप धारण करियै इंद्र दे पिच्छे पिच्छे लग्गी ते इंद्र सारे लोकां च घूमेआ, लेकिन कुतै बी उसी रैह्ने दी थाह्र नेईं लब्भी। इंद्र दौड़दा, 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 दौड़दा इक तलाऽ च आई गे, कमला दी डंडी बिच छप्पी गेआ कि शायद में तलाऽ दे बिच छप्पी आं ते तलाऽ दे बिच मिगी ब्रह्म हत्या नेईं लब्भग। इंद्र केई साल जेह्ड़ा ऐ उस तलाऽ दे बिच छप्पियै रेहा। इक दिन मुंडी बाह्र कड्ढियै दिक्खी ते दिक्खेआ चंडालनी फिर बाह्र बैठी, ब्रह्म हत्या बाह्र बैठी दी उसी लग्गने वास्तै। जिसलै इंद्र बड़ा दुखी होआ ते आई याद गुरु दी। अज्ज जिस गुरु दा अपमान कीते दा हा ना, अज्ज उस गुरु दी याद आई ऐ। अज्ज चेता आई गेआ गुरु बृहस्पति। सोचदा ऐ, "गुरुदेव, मेरे कोलों बड़ा बड्डा पाप होआ हा, जे उस दिन मेरे कोलों ओह् पाप नेईं होए दा होंदा ते अज्ज मेरी एह् हालत नेईं होंदी, अज्ज मेरी एह् हालत नेईं होंदी, मेरे कोलों पाप होई गेदा।" बंदा जिस वेले अभिमानी होए ना, जिसलै उसी फिर गुरु दी याद आंदी ना, जिस वेले गुरु दी जरूरत पौंदी ऐ, जित्थे गुरु ने कम्म करना, उत्थे ते गुरु ने कम्म करना। अज्ज गुरु गी याद कीता, "हे बृहस्पति गुरु महाराज जी, प्रगट होवो, मेरी रक्षा करो गुरुदेव, मैं बड़ा फसी आं दलदल दे विच, मेरे कोलों बड़ा बड्डा पाप होई गेआ, मैं इक ब्राह्मण गी मारी ओड़ेआ, मेरे कोलों गलती होई गेई।" ते संत हृदय नवनीत समाना, गुरु महाराज गी चेले उप्पर फिर प्यास, जेह्ड़ा है गै गुरु ते गुरु दा हिरदा कोमल गै होना। गुरु गी प्यास आई गेआ। गुरु महाराज ने आखेआ, "फिर भी मेरा चेला ऐ, चलो कोई गल्ल नहीं, बच्चे ते गलती करदे करदे न, लेकिन पिता उ'नेंगी माफ करी ओड़दे।" बृहस्पति जी उस तलाऽ दे बाहर खड़ोते आखन लगे, "दस्सो इंद्र जी, मिगी क्यों बुलाया?" "आहा, गुरुदेव आई गे, गुरुदेव, मेरे कोलों गलती होई गेई, गुरुदेव, मिगी माफ करो, मेरे कोलों पाप होई गेआ, मैं ब्राह्मण गी मारी ओड़ेआ।" गुरु ने आखेआ, "चिंता नहीं कर, टकाई करियै बैठ, कुछ सोचना मैं।" उस वेले बृहस्पति गुरु महाराज ने ब्रह्म हत्या गी चार हिस्सेआं च बंडेआ। चार हिस्सेआं च केह्ड़े केह्ड़े बंडेआ? इंद्र ने पैह्ली हत्या जेह्ड़ी ही ना, ब्रह्म हत्या दा पैह्ला हिस्सा जेह्ड़ा हा, इस धरती माता गी दित्ता। आखन लगे, "हे धरती माता, जे तुसें मेरी ब्रह्म हत्या दा इक हिस्सा लेई लैओ।" ते गुरु बृहस्पति आखा दा, "तुहानू मैं वरदान देई।" इंद्र आखा दा, "लेई लैओ, ब्रह्म हत्या दा इक हिस्सा लेई लैओ, ते जे तुस इक हिस्सा लैगे ते बृहस्पति जी आखा दे, मैं वरदान भी देंग।" जेह्ड़ी भूमि बंजर होंदी ना, जेह्ड़ी भूमि बंजर होई जंदी ऐ, ओह् भूमि ब्रह्म हत्या दा प्रतीक ऐ। ते बृहस्पति जी ने वरदान दित्ता, "धरती माता, तेरे पर जेड्डा मर्जी खड्डा होग, इक दिन ओह् खड्डा भरोई जाग।" ते दिक्खेओ, खड्डा भरोई जंदा अपने आप गै, लैवल दा होई जंदा। एह् बृहस्पति जी ने वरदान दित्ते दा। दूआ ब्रह्म हत्या दा हिस्सा जेह्ड़ा दित्ता, इस पानिया गी दित्ता, जल गी दित्ता। जल गी आखेआ इंद्र ने कि मेरे ब्रह्म हत्या दा दूजा हिस्सा, हे जल देवता, तुसें लवो। ब्रह्म हत्या दा हिस्सा केह्ड़ा होंदा? जिस वेले बंदा पानी गलासा च भरदा ना, ते पानी उप्पर बुलबुले जे आई जंदे। जेह्ड़े पैह्ले जेह्ड़े स्याने लोक होंदे हे ना, ते बुलबुले जिसलै बैठी जंदे हे ते फिर पानी पींदे हे। पानी उप्पर जेह्ड़ा बुलबुला होंदा, ओह् ब्रह्म हत्या दा प्रतीक होंदा। ते बृहस्पति जी ने वरदान दित्ता ऐ कि हे जल देवता, इंसान थोड़ी हारी धरती खोदग ना, ते खोदने उप्पर बड़ा निर्मल जल आई जाग पीने जोगा। ते दिक्खी लैओ, थोह्ड़ा जेहा बंदा खड्डा कड्ढे ते पानी आई जंदा नी? थुआढ़े भामें मता कड्ढना होए तां आंदा ऐ, पर साढ़े उत्थै 10 फुट कड्ढो, 11 फुट कड्ढो ते पानी आई जंदा। तीसरा ब्रह्म हत्या दा हिस्सा जेह्ड़ा इ'नें बूह्टेआं गी दित्ता, वृक्षां गी। आखेआ, "हे वृक्ष, जे तुसें तीजा हिस्सा ब्रह्म हत्या दा लेई लैओ, ते मेरे गुरु महाराज तुहानू कोई वरदान भी देणगे।" एह् जेह्ड़ी बूह्टेआं पर गुंद लगदी ना, बूह्टेआं पर दिक्खेओ गुंद लग्गी दी होंदी, एह् गुंद जेह्ड़ी ऐ ब्रह्म हत्या दा प्रतीक ऐ, तां गुंद दा भोग भगवान गी नेईं लगदा। बंदे ने कुसै, केईं बारी बंदे ने मूंगी बनानी होवे, बस्त बनानी होवे, ते ओह्दे च लोक गुंद बी पांदे ना, ते गुंद पाई दी होवे ते भगवान गी भोग नेईं लगदा। क्यों? क्योंकि ओह् गुंद ब्रह्म हत्या दा प्रतीक ऐ। ते बृहस्पति जी ने वरदान केह् दित्ता? "हे वृक्ष, जाओ, मैं आपको वरदान देता हूँ, कोई तुगी गब्बों बी बड्ढी ओड़ग ना, लेकिन फिर भी तेरियां टाह्नियां बाहर निकली आनियां।" ते दिक्खी लो, बूह्टे गी बड्ढी बी ओड़ो ते फिर बूह्टा पौंगरी जंदा। पौंगरदा कि नेईं पौंगरदा? थुआढ़े बी पौंगरदे, नेईं पौंगरदे? इत्थै सारे गै पौंगरदे। कोई बूह्टा बड्ढी ओड़ो, जि'यां दिक्खो, एह् बूह्टे दियां शाखां बड्ढी ओड़ी दियां, टैह्नियां बड्ढी ओड़ी दियां, लेकिन फिर नमें-नमें दिक्खो किन्ना बूह्टे बाहर आई गेदे। एह् बृहस्पति जी दा वरदान ऐ। चौथा हिस्सा साढ़ियां माता भैनां गी दित्ता। गुरु महाराज ने आखेआ, इंद्र जी ने आखेआ, "हे देवी, जे तुसें चौथा हिस्सा ब्रह्म हत्या दा तुस लेई लैओ, ते तुहानू वरदान बी देंग।" इंद्र ने चौथी ब्रह्म हत्या स्त्रियां गी बंडी। केह् दित्ती? आखन लग, जेह्ड़ी स्त्रियां गी म्हीने-म्हीने बाद मासिक धर्म आंदा ना, एह् ब्रह्म हत्या दा प्रतीक ऐ। तां करियै जिस बेल्लै स्त्रियां अशुद्ध होंदियां ते उ'नेंगी भगवान दे कम्मां कन्नै स्पर्श करने वास्तै वर्जित कीता जंदा। एह् ब्रह्म हत्या दा प्रतीक ऐ। जिस बेल्लै स्त्री अशुद्ध होवे ते ओह्दा मूंह दिक्खना बी पाप ऐ, ओह्दा परछावां नेईं लैना चाहिदा। क्यों? क्योंकि उस बेल्लै उसी ब्रह्म हत्या लग्गी दी होंदी। लेकिन आशीर्वाद दित्ता, "हे देवी, जिस माता दा रजस्वला धर्म नेईं आंदा होवे, ओह् माता कुसै संतान गी पैदा बी नेईं करी सकदी। जा, तुगी वरदान दिन्ने आं।" ते दिक्खी लैओ, एह् कदूं दियां गल्लां चलदियां आवा दियां, अज्ज तक होआ दियां। भामें कोई हिंदू ऐ, कोई मुस्लिम ऐ, कोई सिख ऐ, कोई ईसाई, कोई बी कैह् निं होवे, एह् हर इक कन्नै होआ दा, क्योंकि एह् प्राचीन गल्लां होई दियां न। एह् सनातन धर्म ऐ। इस सनातन धर्म दे विच दिक्खी लैओ, निक्की निक्की गल्लां दा पता लगदा ऐ। उस बेल्लै इंद्र ने चार हिस्सेआं च ब्रह्म हत्या बंडी ही ते फिर ब्रह्म हत्या कोलों छुटकारा पाया हा। जिस बेल्लै गुरु महाराज ने आशीर्वाद दित्ता, राजपाट दी गद्दी उप्पर फिर इंद्र बैठी गेआ, लेकिन जेह्दा पुत्तर मारे दा हा ना, उस बावे दे ढिड्डा च अग्ग लग्गी दी ही। त्वष्टा ऋषि दे मना च बड़ी अंदर अग्ग बला दी ही कि मेरा पुत्तर मारी ओड़ेआ। त्वष्टा ऋषि ने केह् कीता? इक यज्ञ कीता, हवन कीता ते हवन दे विच मंत्र बोला दा कि इंद्र गी मारने आह्ला इक पुत्तर इस अग्गा विचों पैदा होई जाए। मंत्र पढ़ा दा हा, इन्नी देर गी देवतेआं ने सरस्वती माता गी भेजेआ कि हे सरस्वती माता, जाओ उस त्वष्टा ऋषि दी जीभा पर जाइयै बैठो ते इक माड़ी हारी मात्रा गलत करी आओ, माड़ी हारी मात्रा गलत करी आओ। बावे ने जित्थे आखना हा इंद्र गी मारने आह्ला पुत्तर पैदा होवे, ते बावे कोलों बलोई गेआ, सरस्वती माता ने बलाई ओड़ेआ कि इंद्र कोलों मरने आह्ला पुत्तर पैदा होई गेआ। तां लोक आखदे पूजा दे विच ब्राह्मण ओह् करना जिसी मंत्र शुद्धि जुद्धि होवे। माड़ी हारी सिहारी बिहारी गलत होई जाए ते मंत्र दा मतलब उल्टा होई जंदा, मंत्र उल्टा होई जंदा। दिक्खो, बावे कोलों मासा हारी गलती होई ते बाबा उस मंत्र दा एह् अर्थ होई गेआ, इंद्र कोलों मरने आह्ला पुत्तर पैदा होई जाए। जियां उस यज्ञ गी पूर्णोति कीती ते उस यज्ञ दे विचों इक पुत्तर पैदा होया, इक राक्षस पैदा होया, जिस राक्षस दा नाम हा वृत्रासुर। वृत्रासुर नाम दा राक्षस पैदा होया। पैह्ले कथा सुनी ही कदी जेह्ड़ी? सुनी दी कथा जेह्ड़ी? हैं? तुसें किन्नियां कथा सुनियां इत्थै? हैं? इत्थै किन्नियां कथा होई गेदियां? सनाओ। एह् भागवत दे बिच कथा लिखी दी ऐ, भागवत दी कथा ऐ। कोई एह् निं सोचे कि शास्त्री महाराज कदी असें सुनी ते है निं, शास्त्री महाराज अपनी ही कथा सनाई जा दा। एह् भागवत दे बिच कथा लिखी दी ऐ। बड़ियां बड़ियां गूढ़ कथां न भागवत दे बिच, पर असें सुनी दियां गै नेईं ऐ। गलती साढ़ी निं, असें सानूं सनाइयां गै निं गेइयां ते असें सुननियां कुत्थुआं? जिस वेले वृत्रासुर पैदा होया ते त्वष्टा ऋषि ने आखेआ, "जाओ, जाइयै इंद्र गी मारी आओ, इंद्र दे राजपाट उप्पर आक्रमण करो।" महाराज, देवतेआं दी बड़ी सेना ते वृत्रासुर कल्ला, सारे देवतेआं उप्पर भारू होई गेआ। ऐसे ऐसे तीर चलाए, ऐसे ऐसे तीर चलाए, जिसलै सारे तीर चलाए ते उस वेले देवते डरी गे। इंद्र दौड़ी गेआ, इंद्र दौड़ेआ, भगवान नारायण दी शरण च गेआ। "हे भगवान, रक्षा करो, रक्षा करो भगवान।" नमस्ते अस्तु भगवान नारायण वासुदेव, आदि पुरुष, महापुरुष, महानुभाव, परम मंगलम, परम कल्याण, परम कारुणिक, केवल जगदाधार। भगवान दे नाम लेई लेई भगवान दी स्तुति कीती ऐ। हे भगवान, रक्षा करो साडी, साडी रक्षा करो भगवान। भगवान ने आखेआ, जिस वेले भगवान दी स्तुति कीती, भगवान प्रगट होए। भगवान ने आखेआ, "सनाओ इंद्र, मिगी कैह्दे वास्ते बुलाया?" हे भगवान, वृत्रासुर ने सानू, वृत्रासुर ने साडे उप्पर आक्रमण करी ओड़े दा। भगवान ने आखेआ, "उसी मैं भी नहीं मारी सकदा।" आखन लगे, "महाराज, तुस उसी मारी नहीं सकदे, तुस भगवान हो, तुस नहीं उसी मारी सकदे, ते अस उसी केह् मारी सकने आं?" भगवान ने आखेआ, "जि'यां तुहानू मैं आखना, तुस उ'यां करेओ, मतियां गल्लां नहीं करो। इ'यां करो, जि'यां तुहानू मैं आखा ना, ना, चुप करियै इ'यां करी लैओ।" केह् करना? तुस इ'यां करो, तुस दधीच मुनि दे आश्रम चली जाओ, दधीच ऋषि दे आश्रम जाओ, ते दधीच मुनि गी आखेओ कि सानू भगवान ने भेजेआ ऐ, आप हमें अपनी अस्थियां दान कर दो, अस्थियां, हड्डियां तुसें मिगी, सानू दान करी ओड़ो। हे इंद्र, तुम ऐसा करना, दधीच मुनि की अस्थियों से एक वज्र बनाना, उस वज्र के साथ वृत्रासुर के साथ युद्ध करना, वृत्रासुर उस वज्र के साथ ही मर सकता है, ओह्दे नाल गै मरी सकदा ऐ। जाओ, जाकर दधीच मुनि के आश्रम में जाओ, उनसे उनकी अस्थियां दान में मांगो। सारे दधीच मुनि दे आश्रम चली गे। जिस वेले दधीच मुनि दे आश्रम च गे, दधीच मुनि गी सारी गल्ल सनाई कि महाराज, भगवान ने सानू भेजेआ ऐ। भगवान ने आखेआ, "जाओ, दधीच मुनि दियां हड्डियां लियाओ, ओह्दे कन्नै इक वज्र बनाओ, ओह्दे कन्नै इस राक्षस दा अंत होई सकदा ऐ।" दधीच मुनि भी अव्वल नंबर दा साधु हा। दधीच मुनि ने आखेआ, "देवताओ, इ'यां बी इक दिन इस शरीर गी फूकी ओड़ना, कुसै कम्म निं आना। चलो, मेरे दरवाजे उप्पर तुहानू भगवान ने भेजेआ ऐ, ते क्यों ना भगवान दी आज्ञा दा पालन कीता जाए। भगवान दी आज्ञा, गुरु दी आज्ञा दे विच गै रब होंदा, इसलिए चलो।" पर भगवान ने इन्नी गल्ल आखी दी ही जे बाबा अपनी मर्जी कन्नै हड्डियां दान करे तां। इंद्र ने आखेआ, "बाबा, तू सानू हड्डियां दान करगा?" बाबे ने आखेआ, "लेई लैओ।" आखन लगा, "बाबा, अंदरों बोला ना, ना, ढिड्डों बोला ना कि लेई आओ।" "हां, हां, लेई आओ।" आखन लगे, "तुस मेरियां हड्डियां कि'यां लैगे? इ'यां करो, तुसें मेरे सार, हड्डियां ते है गै निं उप्पर, मास उप्पर रेह्दा गै निं हा, तप करी करी मास ते रेह्दा गै निं ही, माड़ी जी चमड़ी दी परत रेह्दी ही। हड्डियां सामने लब्भा दियां हां। बावे ने आखेआ, "इ'यां करो, तुस मेरे शरीर गी लून लाओ, नमक लाओ, मेरे सारे शरीर को नमक लगाओ, और ऐसा करो, स्वर्ग की गौ माता उसी छड्डी ओड़ो। आपे गौ माता मेरे शरीर उप्पर, शरीर गी चट्टी चट्टी मांस अलग करी ओड़ग ते हड्डियां मेरियां अलग करी ओड़ग।" बावे ने समाधि च बैठा, बावे ने अपने जेह्ड़े प्राण हे, अपने मस्तिष्क च लेआंदे। बोलो श्री राम जय राम जय जय राम बोलो। नौ जने दिक्खा दे आ, नौ जने देख रहे, इद्धर कोई बी निं आया। नेईं दिक्खा दे आ। ओम। बोलो शंकर भगवान की जय, उमापति महादेव की जय। मैं वर्णन करा दा हा, उस वेले आखदे ऐ कि होया, स्वर्ग दी गौ माता ने बावे दा शरीर इन्ना चट्टेआ, इन्ना चट्टेआ, हड्डियां इक साइड करी ओड़ियां ते मांस इक साइड करी ओड़ेआ। इंद्र ने केह् कीता? बावे दी हड्डियां दा इक बज्जर बनाया। तुसें दिक्खेआ होना, इंद्र दे हत्था विच इक बज्जर होंदा, ओह् बज्जर दधीच मुनि दी हड्डियां दा बनेआ। ऐसे ऐसे संत होए जि'नें अपनी हड्डियां बी दान करी ओड़ियां। असें ते केह् दान करना कुसै गी? दान दिक्खना ऐ ते इ'नें संतां दा दिक्खो, हड्डियां बी दान करी ओड़ियां। इंद्र दा ते वृत्रासुर दा युद्ध होया। इंद्र ने वृत्रासुर दियां सारियां बावां कट्टी ओड़ियां। वृत्रासुर गी बड़ा कष्ट होआ दा। वृत्रासुर दा जिस वेले अंतिम समां आया, भागवत दे विच बड़ी सुंदर स्तुति ऐ वृत्रासुर दी। सुननी स्तुति केह् आखी दी ऐ? केह् आखेआ हा वृत्रासुर ने मरदे समें, भगवान दा कि'यां ध्यान कीता? इंद्र ने आखेआ, "वृत्रासुर, तेरा अंतिम समां ऐ, मंगी लै मेरे कोलों जो मंगना।" जो अंतिम समां च तेरी इच्छा होग, दस तेरी केह् इच्छा ऐ?" वृत्रासुर ने आखेआ, "मेरी इच्छा एह् ऐ कि 2 मिंट वास्ते मैं अपने रब गी याद करी लवां, 2 मिंट वास्ते मैं अपने भगवान गी याद करी लवां।" इक राक्षस ऐ, लेकिन मरदे समें ओह् बी भगवान गी याद करा दा। थोड़ा वॉल्यूम खोली ओड़ो, थोड़ी वाज बधाई ओड़ो, पिछले दी वाज बधाई ओड़ो। इक राक्षस ऐ, लेकिन ओह् बी जिस वेले मरा दा ऐ, ते मरदे समें भगवान गी याद करा दा। वृत्रासुर ने आखेआ, "इंदर, तू खड़ोई जा 2 मिंट वास्ते।" आखदे उस समें केह् होआ, सारे देवी देवता बैठी गे ते इ'यां लग्गे जि'यां वृत्रासुर कथा सना दा ऐ, सत्संग करा दा, ते सारे देवी देवता बैठी गे। उस वेले वृत्रासुर ने केह् कीता ऐ, हत्थ जोड़े ऐ, दो बाह्मां बची दियां हां, हत्थ जोड़े ते उप्पर आह्ले पासै दिक्खेआ। उस वेले बड़ी सुंदर स्तुति कीती ऐ। थोड़ी हून वाज घट्ट करी ओड़ो। चलो, करी लैओ। जनरेटर आंदे, जे लाइट आई गेई तां फिर कड्ढी ओड़ो जनरेटर। हैं? बड़ा सुंदर। हून तुसें करो। महाराज, उस वेले वृत्रासुर ने बड़ी सुंदर स्तुति कीती। वृत्रासुर ने केह् आखेआ, हत्थ जोड़ियै भगवान आह्ले पासै महाराज कीता। केह् आखेआ? केह् आखेआ? ओह् आवाज घटाई ओड़ो भले दी, बिल्कुल बंद करी ओड़ो। फ्लूट दी आवाज बिल्कुल बंद करी ओड़ो। महाराज, उस वेले वृत्रासुर ने भगवान दी स्तुति कीती ऐ। पैह्ला श्लोक, चार श्लोक च स्तुति कीती दी ऐ। पैह्ला श्लोक आया, केह् आखेआ कि अहं हरे तव पादेकमूल दासानुदासो भवितास्म भूय। मनः स्मरेता सुपतेर्गुणास्ते गृणीत वाक् करं करोतु काया। पैह्ला श्लोक गाया, बड़ा सुंदर ऐ। एह्दा केह् अर्थ ऐ, सुनी लैओ। कथा सुननी, कथा गै सार ऐ। एह् इ'नें संतां दा चरित्र पढ़ा करो ना, अस पढ़दे निं, सुनदे निं, तां ते अस खज्जल होन्ने आं। किन्नी सुंदर गल्ल आखी दी इ'नें स्तुति दे विच। केह् आखे दा ऐ? अहं हरे तव पादैकमूल। किन्नी सुंदर कथा चला दी ते ओह् माता दिक्ख नरका च जा दी, गल्लां करा दी। आपूं नरका च जा दी ऐ, कोई थोड़ा भेजा दा इ'नेंगी। जिस वेले इक माता गल्ल करदी, चार ओह्दे आह्ले पासै दिखदियां, चारां दा ध्यान तोड़दी, चारां दा पाप उसी लगदा। कथा चले ते मूंहा उप्पर उंगल रक्खी लैनी। जे डकार बी आवा दा ते बड़े बल्ले डोल मारना, कोई साढ़े अल दिक्खी निं लवे। अहं हरे तव पादेकमूल दासानुदासो भवितास्म भूय। मनः स्मरेता सुपतेर्गुणास्ते गृणीत वाक् करं करोतु काया। हे भगवान, मरदे समें आखा दा, हे भगवान, आप मुझ पर ऐसी कृपा करो। अहं हरे तव पादैकमूल, पाद माने पैर, थुआड़े चरणां ख'ल्ल जेह्ड़े थुआड़े भक्त रौंह्दे आ ना, उं'दे भक्तां दे दासां दे दासां दा दास मिगी बनाई ओड़ो। हे भगवान, मिगी अपने दासां दे दासां दा दास बनाई ओड़ो। भगवान ने आखेआ, "यार, तू मेरा दास बन, मेरे दासां दे दासां दा दास बनाना, ऐसा क्यों?" वृत्रासुर ने आखेआ, "प्रभु, पिता गी उन्ना प्रेम अपने पुत्तर कन्नै नहीं होंदा जिन्ना प्रेम पोतरे कन्नै होंदा।" इसलिए प्रभु, जे मैं थुआड़े भगतां दा भगत बनगा ना, ते थुआड़ा प्रेम जि'यां इक पिता दा पोतरे कन्नै मता होंदा ना, इ'यां थुआड़ा प्रेम मेरे कन्नै मता होंदा। इसलिए प्रभु, मिगी तुसें प्रभु, तुसें मिगी बार-बार जन्म देओ, लेकिन दासानुदासो, अपने दासां दे दासां दा मिगी दास बनाई ओड़ो। मैं थुआड़े दासां दी सेवा करदा रवां। हे प्रभु, होई सकदा तुस अपने भक्त गी पैह्ले नेईं तारो, पर प्रभु, तेरी गारंटी ऐ, अपने भक्त कोलों पैह्ले तू अपने भक्त दे भक्त गी तारना ऐ। हे प्रभु, मिगी दासां दा दास बनाई ओड़ो। हे प्राण वल्लभ, हे भगवान, मनः स्मरेता सुपतेर्गुणांस्ते। मनः स्मरेता, मेरा मन सदैव प्रभु तुहानू स्मरण करदे रवे। मेरी वाणी, गृणीत वाक्करं करोतु काया। हे प्रभु, मेरी वाणी सदैव आपको याद करते रहे, आपके गुणों को गाती रहे। हे मरदे समय भगवान, तेरे अग्गे अरदास करां ना कि मेरा तन, मेरा मन, मेरा धन, मेरी वाणी बस थुआड़ा गै चिंतन करदा रवे। थुआड़े इलावा प्रभु मिगी कुसा दा बी चिंतन नेईं आवे। कौन आखा दा? इक राक्षस आखा दा। मरदे समें ऐसी स्तुति भगवान अग्गे करा करो हां। अस ऐसी स्तुति कैं निं करदे? अस पढ़दे निं ते ना सुनदे। सुनो दूआ श्लोक केह् आखेआ। पैह्ले श्लोक दे बिच इन्नी ताकत ऐ, दूए च किन्नी ताकत होग? केह् आखे दा दूए श्लोक दे बिच? न नाकपृष्ठं न च पारमेष्ठ्यम्, न सार्वभौमं न रसाधिपत्यम्, न योगसिद्धिरपुनर्भवं वा, समं जस्त्वा विरह्ये काङ्क्षये। हे प्रभु, न नाकपृष्ठं न च पारमेष्ठ्यम्, हे सर्व सौभाग्य निधे प्रभु, मैं आपको छोड़कर स्वयं, प्रभु, मिगी इस ब्रह्मलोक दी भी इच्छा नहीं, इस भूमंडल दी इच्छा भी नहीं। सार्वभौमं न रसाधिपत्यम्, सार्वभौम आखने सर्व माने सारा, भौम माने भूमि। प्रभु, तुसें मिगी सारी धरती दा राजा भी बनाई ओड़ो ते मिगी ओह् भी स्वीकार नहीं ऐ, मैं थुआड़े कोल ओह् भी नहीं मंगदा। न योगसिद्धिरपुनर्भवं वा, हे प्रभु, जेह्ड़ी योगियां गी सिद्धि मिलदी ऐ, जेह्ड़ी योगियां गी मुक्ति मिलदी ऐ, प्रभु, मैं ओह् भी नहीं चांह्दा। हे प्रभु, मैं मुक्ति भी नहीं चांह्दा, मिगी तुस मुक्ति भी नहीं देओ। भगवान ने आखेआ, यार, तू राजा नहीं बनना, वजीर नहीं बनना, तुगी मुक्ति नहीं चाहिदी, तुगी सिद्धियां नहीं चाहिदियां, तुगी चाहिदा केह् ऐ? तुगी केह् चाहिदा ऐ? वृत्रासुर ने अगले श्लोक च बड़ा सुंदर गाया, अजातपक्षा इव मातरं खगाः, स्तन्यं यथा वत्सतरा क्षुधार्तः, प्रियं प्रिये विवेशितं विष्णुना, मनोरविन्दाक्ष दीदृक्षते त्वाम्। हे प्रभु, मिगी केह् चाहिदा? अजातपक्षा इव मातरं खगाः। हे प्रभु, जि'यां पंखहीन पक्षी होंदे ना, पक्षियां दे पंख नेईं होंदे हैन, नमें-नमें मां ने जन्म दित्ते दा होवे ना, ते मां जिस वेले चोगा चुगन चली जंदी ना, ते पिच्छों जेह्ड़े निक्के-निक्के बच्चे होंदे, अपनी मां गी याद करियै रोंदे ऐ। बस प्रभु, ऐसा विरह मेरे अंदर आई जाए कि घड़ी-घड़ी तेरे वास्ते मैं तड़पां, रोआं, तेरी याद विच तड़पां, तेरी याद विच रोआं। पर इक गल्ल ऐ प्रभु, मैं रोआं ते रोआं, पर तू नहीं आया। मैं तुम्हें याद करूं तो करूं, लेकिन तुम मुझे याद मत करना, क्योंकि तुमने मुझे याद किया तो मगरूर हो जाऊंगा। मैं रोऊं तो रोऊं, लेकिन तुम मेरी याद में मत रोना, क्योंकि यदि तुम रोए तुम रोए तो मशहूर हो जाऊंगा, यदि मैं मशहूर हुआ तो हे प्रभु तुमसे दूर हो जाऊंगा। हे प्रभु, मैं तुहानू याद करां ते करां, लेकिन प्रभु तुस मिगी याद नहीं करेओ। तुस मिगी याद करगे, तुस मिगी मिलन आगे, प्रभु तुहानू कष्ट होना। ते मैं कैसा प्रेमी ऐ कि अपने स्वामी गी कष्ट देआं? ना, ना, ना प्रभु, बस मिगी अपना विरह देई ओड़ो, अपनी याद मिगी देई ओड़ो। तुहाड़ी याद दे विच प्रभु बस मैं रवां, बस इन्नी हारी मिगी प्रभु देई ओड़ो, मिगी इयो चाहिदा, होर मिगी कुछ नहीं चाहिदा। जियां पंखहीन बच्चे अपनी मां दी याद च रोंदे ऐ, प्रभु बस उइयां मैं तेरे वास्ते घड़ी घड़ी याद करदा रवां, रोंदा रवां, पर तुस नहीं आए ओ। मम उत्तम श्लोक जनेषु सख्यम् संसार चक्रे भ्रमता स्वकर्मभिः त्वन्माया आत्मात्मजदार्गैः श्वासक्त चित्तस्य न नाथ भूयात्। हे प्रभु, मैं मुक्ति नहीं चाहता, मेरे कर्मों के फलस्वरूप मुझे बार बार धरती पर क्यों ना आना पड़े, मुझे स्वीकार है, लेकिन प्रभु मैं बार बार इस धरती पर आवां, मिगी कोई दुख नहीं, पर प्रभु मैं जिन्नी बारी भी जन्म लवां, कुसै वैष्णव दे घर जन्म लवां, कुसै संत दे घर जन्म लवां, इयां आम लोकां दे घर मैं जन्म नहीं लवां जित्थे भगवान दा भजन करने आह्ला कोई नहीं होवे। मैं बार बार जम्मां, लेकिन जिन्नी बारी मैं जम्मां, मेरा कुसै भगवान भक्त दे घर जन्म होवे, जिंदे घर बचपन तो गै भक्ति हुंदी होवे ते मरदे दम तक भक्ति हुंदी रवे, भगवान मिगी ऐसा घर देआं। और महाराज, इस स्तुति च बड़ी ताकत ऐ, इस स्तुति विच बहुत ताकत ऐ, मैं अनुभव कीते दा ऐ। जिस वेले मैं घर हा ना, एह् चार श्लोक रोज भगवान अग्गें पढ़दा हा। एह् चार श्लोक मैं भगवान अग्गें रोज पढ़दा हा ते मैं अपने भगवान गी आखदा हा, "हे भगवान, मेरे मां प्यो ने मिगी बाहर नहीं जान देना, लेकिन मेरे दरवाजे पर कुसै संत गी भेजेआं, संत भी कोई निक्का मोटा नहीं होवे, संत भी पूर्ण ब्रह्म ज्ञानी होवे, जेह्ड़ा मिगी परमात्मा दे घर तक लेइयै जाए।" सच्चे आखां ना, एह् चार श्लोक मैं दिने शामी भी पाठ करदा हा ते सवेरे भी भगवान गी बोलियै ते सनांदा हा। फलस्वरूप अले आह्ला शास्त्री चलियै मेरे दरवाजे उप्पर आया हा ते मिगी नाल लेइयै गेआ। मैं अनुभव कीता, तां सनाना। एह् स्तुति मैं रोज गांदा हा, मिगी चेता ऐ। जिस वेले भगवान अग्गें बैठी जाना शामी वेले, जिसले भगवान अग्गें शामी वेले बैठना, सवेरे बैठना, उस वेले प्रभु दी स्तुति करनी। अहं हरे तव पादेकमूलं दासानुदासो भवितास्मि भूयः। मनः स्मरेथासुपतेर्गुणास्ते गृणीत्वा करं करोतु कायं। न नाकपृष्ठं न च पारमेष्ठ्यम्। बड़ी बड़ी सुंदर लय बनाइयै भगवान गी सनानियां। फलस्वरूप गुरु महाराज दरवाजे उप्पर आए हे। मैं एह् स्तुति अनुभव करियै दित्ती दी ऐ, तां मिगी पता लग्गेआ हा भागवत दी इक इक स्तुति जेह्ड़ी ऐ ओह्दे च बड़ी ताकत ऐ। पर कोई श्रद्धा दे नाल बंदा कोई सुने, श्रद्धा दे नाल बंदा पढ़े, पढ़ियै अपने ठाकर गी सनाओ। घर तुसें गोपाल जी रक्खे दे न? कु'नें कु'नें घर गोपाल जी रक्खे दे, हत्थ खड़े करो हां। अजकल ते वैसे भी फैशन होई गेदा, जे इक माता ने घर रक्खेआ ते मैं भी घर रक्खना। पर ओह् गोपाल जी केवल पूजा रूम अंदर तक रैह्न, ते उत्थे गै उंदी आरती पूजा करदे रेह्। ना, ना, उठो, उठियै भगवान दी कीर्तन सनाओ, सुंदर सुंदर भगवान दा भजन करो। सुंदर गोपाल जी जेह्ड़े न, सुंदर गोपाल जी जेह्ड़े न, उ'नेंगी सुंदर सुंदर चर्चाएं सनाओ भगवान दियां, सुंदर सुंदर भगवान दे भगतां दियां कथा सनाओ हां भगवान गी। क्यों नहीं आंदियां? पढ़ो ना, समां कड्ढो, क्यों नहीं कढदे? संसार दे सारे कम्म करने अस, लेकिन जिस वेले भगवान दी बारी आंदी ऐ, उस वेले अस आखने, "साढ़े कोल समां नहीं ऐ।" कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा, कोई नहीं है तेरा। गर गुरु का भजन किया ना, सत्संग किया नहीं दो कड़ियां। गर गुरु का भजन किया ना, सत्संग किया नहीं दो कड़ियां। ते जदों जमाने पा लई बेड़ी, कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ। एह् मेरे गुरु महाराज गांदे न, इक इक शब्द बिच बड़ा बल ऐ। ब्रह्म ज्ञानी महापुरुष दे अंदरों जेह्ड़ा शब्द निकलदा, ओह् ब्रह्म कन्नै छ्होइयै बाहर निकलदा ऐ। ते जेह्ड़ा ब्रह्म कन्नै शब्द छ्होइयै बाहर निकले, ओह् शब्द हल्का होई गै निं सकदा, बड़ा भारा होना। एह्दा इक इक शब्द सुनेओ, बहुत गैह्रा राज ऐ। केह् आखे दा? जेह्ड़े राम राम जपदे, ओह् जग विच रैंह्दे हसदे। जेह्ड़े राम राम जपदे, ओह् जग विच रैंह्दे हसदे। हरि दा नाम तैनूं पार लगाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। नाम जपेआ द्वारका नाथ शास्त्री महाराज ने, अज्ज बी हस्सा दे न। दुनिया रोआ दी ऐ, लेकिन ओह् हस्सा दे न। उं'दे पल्ले भजन हा। नाम ऐ अलेआले शास्त्री कोल। दुनिया मूंह दिक्खने गी तरसा दी ऐ कि गुरुदेव 5 मिंट बोली जाओ बस, लेकिन हैन्नी मौका लब्भा दा। नाम उं'दे कोल ऐ। अस बी आखने आं साढ़े कोल नाम ऐ, पर साढ़ा कोई मूंह दिक्खियै राजी निं, दा मतलब साढ़े कोल नाम निं। जिं'दे कोल नाम होंदा, उं'दे कोल भजन दी खुशबू होंदी, उं'दी झलक पाने वास्तै दुनिया तरसदी ऐ। ते जिं'दे कोल नाम नेईं होंदा, उं'दा मूंह दिक्खियै कोई राजी निं होंदा। एह्दा मतलब साढ़े कोल नाम नेईं ऐ। बचपन खेल में गवाया, आहा, ते जवानी ने राम भुलाया। बचपन, निक्का हारा बच्चा होवे, उसी केह् पता राम केह् होंदा? ते जवान होवे, जवानी दा समें होवे, पिच्छे खूब पैसा होवे, सतगुरु चेता कराए ते रब चेता आंदा, इ'यां नेईं आंदा। बचपन खेल में गवाया, ते जवानी ने राम भुलाया। आया बुढ़ापा, जिसलै बंदा बुड्ढा होई जंदा नी, बंदा बमार होवे ना, इक हफ्ता रिश्तेदार केलेआं दे, रियल जूस दे डब्बे लेआंदे न। जिसलै रिश्तेदारां गी पता लग्गी जंदा बमारी लम्मी होई गेई ऐ, ते कल्ला खट्टा पर मक्खियां मारदा रौंह्दा, कोई ओह्दे लाग्गै निं आंदा। आखदा, "ओ फलाने नंबर आह्ले पुत्तरा, मेरे कोल आ।" अपने पोतरेआं गी बलांदा, लेकिन कोई लाग्गै निं आंदा कि बाबा उप्पर कुतै थुक्की निं ओड़े, कपड़े कुतै साढ़े खराब निं होई जान, बाबे दा कुतै पेशाब निं नाल लग्गी जाए। शर्म आंदी, किरक आंदी, मुश्क आंदी। बचपन खेल में गवाया, ते जवानी ने राम भुलाया। आया बुढ़ापा, कोई ना तुम्हें बुलाएगा, कोई नहीं है तेरा साथ। तू करना मेरा मेरी, एह् अंत मिट्टी बी तेरी। एह् मेरा बन्ना ऐ, एह् डंगा मेरा ऐ, इन्ना हिस्सा मेरा ऐ, एह् मेरा ऐ, एह् मेरा ऐ। लेकिन तुसें करौली दा शमशान घाट कदी दिक्खेआ? रोज जाइयै दिक्खा करो, ओह् इन्ना हारा ऐ, पूरी करोली खाई ओड़ी, ओह् फिर उन्ना दा उन्ना रह गेआ। बधेआ केह् होआ थुआढ़ा? ओह् उन्ना गै ऐ। पूरा करोली खाई ओड़ी ऐ, लेकिन इन्ना दा इन्ना गै ऐ। सेवा सतसंग सुमिरन करी लै, सच्चे गुरां दा लड़ तूं फड़ी लै। सेवा सतसंग सुमिरन करी लै, सच्चे गुरां दा लड़ तूं फड़ी लै। सतगुरु बांह पकड़ के पार लगाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। इक दिन मैं ते मेरे गुरु महाराज सत्संग करन जा दे नमें शैह्र। रस्ते दे विच कोई मरी गेदा हा, बड़ा बड्डा बंदा हा कोई, ते ज्हारां दे स्हाब दुनिया उसी लकड़ी पाने वास्ते आई दी ही। अद्धा घैंटा साढ़ी बी गड्डी फसी दी रेही बिच, सत्संग च लेट होई गे। जिस बेल्ले अस लंघियै जा दे हे ना, सत्संग करियै जिसलै वापस आए, ते कल्ला बंदा उत्थै फकोआ दा, जित्थै ज्हारां दे स्हाब दुनिया, उत्थै इक बी निं, उत्थै कल्ला फकोआ दा उत्थै। उस बेल्ले मेरे गुरु महाराज ने इक बड़ा सुंदर लफ्ज गाया हा, सनावां? मेरे गुरु महाराज गांदे हे, दिन ढली गेआ, तरकालां पेई गेइयां, लोक घरां गी टुरी गे। दिन ढलेआ, पेइयां तरकालां, तुर पे लोक घरां नूं। हाय उन्हां बला नेईं मुड़ के औना, लै गेई मौत जिन्हां नूं। हाय उन्हां बला नेईं मुड़ के औना, लै गेई मौत जिन्हां नूं। दिन ढलेआ, पेइयां तरकालां, तुर पे लोक घरां नूं। हाय उन्हां बला नेईं मुड़ के औना, लै गेई मौत जिन्हां नूं। बागां दे विच कोयल बोले, बागां दे विच कोयल बोले, कहंदी कहंदी। बागां दे विच कोयल बोले, गीत खुशी दे गावे। जिन्हां दे भागें रोना लिखेआ, ते उन्हां नूं कोई ना हसावे। जिन्हां दे भागें रोना लिखेआ, ते उन्हां नूं कोई ना हसावे। बागां दे विच नागन बोले, कहंदी कहंदी मैनूं। जांदिया राहिया बच के लंघना, नेईं तां डस लवांगी। बाग माने संसार, नागन माने मौत। मौत आखा दी, जांदिया राहिया बचियै लंघेआं, मेरे कोलों बचियै लंघेआं, नेईं ते तुगी डस्सी लैना मैं। काल आखा दा, मौत आखा दी। चौथा स्टैप ते बड़ा गै सुंदर ऐ। केह् आखे दा? माली दा कम्म बूटा लाना, भर भर मशकियां देना। मालक दा कम्म फल है देना, देवे ओह् ना देवे। गुरां दा कम्म है फल है देना, देवे ओह् ना। दिन ढलेआ, पेइयां तरकालां, तुर पे लोक घरां नूं। हाय उन्हां बला नेईं मुड़ के औना, लै गेई मौत जिन्हां नूं। कल्ला बंदा जंदा कोई नाल निं जाना, ना कोई मित्तर जाना, ना कोई सगे संबंधी जाने। जाना इक तेरा जप्पे दा नाम ते कीते दा कर्म जेह्ड़ा कीते दा ना, तेरे कन्नै ओह् जाना, होर तेरे कन्नै कुसा ने बी नेईं जाना, नेईं जाई सकदा। कुसा कन्नै कोई गेआ होऐ ते मबारक ऐ, पर जाई नेईं सकदा। एह् नियम ऐ, बंदा नेईं जाई सकदा कुसा गी लेइयै। इसलिए बंदेआ नाम जपी लै। हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा प्रभु। मिगी चेता आई गेआ कथा सनानी, मिगी भजन ते तुहानू आंदे न, पर मैं कथा सनाना क्योंकि कथा समां होआ दा। वृत्रासुर जेह्ड़ा हा ना, परीक्षित जी ने पुच्छेआ, "गुरु महाराज, इक राक्षस होइयै जन्म जन्म मुनि जतन कराई, अंत राम मुख आवत नाही।" ऋषि मुनि इन्ना तप करदे, लेकिन मरदे समें उं'दे बी मुंहा च राम निं आंदा। लेकिन एह् कौन ऐ जेह्ड़ा मरदे समें राम राम आखा दा? एह् पिछले जन्म च कौन ऐ? पक्का एह् राक्षस दे रूप विच कोई सिद्ध महापुरुष ऐ। सुखदेव मुनि सनांदे, "राजन, एह् पिछले जन्म च इक चित्रकेतु नाम दा राजा हा। एह्दी 1 करोड़ रानी ही, एह्दे घर कोई पुत्तर निं हा। इक दिन एह्दे मैह्ला दे विच अंगिरा ऋषि आए, कन्नै नारद आए, इसी पुत्तर दी दात देइयै बड्डी रानी घर पुत्तर होया। बाकी जिन्नियां बी रानियां हां, ओह् सारियां रानियां जेह्ड़ियां हां, एह्दे कोलों जैलसी लगी पेइयां करन, पैह्ली रानी कोलों, कि एह्दी मती टोर बधी, एह्दे घर पुत्तर होई गेआ, मेरे घर कक्ख निं होया। पुत्तर गी जैह्र दित्ता ते पुत्तर गी मारी ओड़ेआ। राजा रानी शोक दे विच पेदे न, लेकिन नारद जिस वेले आए न, अंगिरा ऋषि जिस वेले आए न, अपने ज्ञान दे प्रकाश कन्नै राजे दा शोक दूर कीता ऐ। नारद जी ने गुरु मंत्र दित्ता ऐ संकर्षण भगवान दा। संकर्षण भगवान दा मंत्र देइयै आखेआ, "जाओ, जाइयै तप करो।" तप कीता, भगवान गी प्रगट कीता। भगवान ने शक्ति दित्ती कि तू इक लोक कोलों दूसरे लोक, तू आकाश मार्ग दे विच उड़दा उड़दा जाई सकना। इक दिन उड़दा उड़दा जा दा हा ते रस्ते च केह् दिक्खेआ? आखदे, उड़दा उड़दा जा दा हा ते केह् दिक्खेआ? इक ऋषियां दी सभा लग्गी दी, विच शिवजी महाराज ते पार्वती माता बी बैठे दे हे। पार्वती माता बी बैठे दे हे ते जि'यां पार्वती माता बैठे दे हे, उस वेले इस राजे ने केह् कीता? इस राजे ने शिवजी महाराज दा अपमान करी ओड़ेआ। आखन लगा, "शिवजी, मैं सुनेआ तू जगत गुरु ऐ, तू कैसा जगत गुरु ऐ? अपनी जनानी नाल ब्हाले दी ते जनानी दे मोढे उप्पर हत्थ रक्खे दा। लोकां दा गुरु बने दा ते कम्म तेरे कामी पुरुषां आह्ले जैसे।" शिवजी महाराज हसदे रेह्। शिवजी महाराज ने कक्ख निं आखेआ, लेकिन माता पार्वती कोलों रैह्न निं होया। माता पार्वती ने आखेआ, "मूर्ख, राजे दे वेश विच कम्म राक्षसां दे करना ऐ, जा तुगी श्राप दिन्ने आं, तू राक्षस होई जाएं।" भगवान ने आखेआ, "देवी रुकी जाओ, उसी श्राप निं देओ। क्यों? मेरे भगवान दा भगत ऐ, मेरे भगवान दा जेह्ड़ा भगत ऐ ना, मेरा गुरु भाई ऐ, ते मेरे तुसें गुरु भाई गी श्राप देई ओड़ेआ, वापस लेई लैओ।" पार्वती माता ने आखेआ, "स्वामी, श्राप वापस ते नेईं लेई सकदी, लेकिन श्राप विच कटौती करी ओड़नी ऐ।" केह् कटौती करनी ऐ? कि जिस वेले अगला जन्म इसी राक्षस दा मिलग, मरदे समें जेह्ड़ा इन्नै संकर्षण भगवान दी स्तुति बनाई दी ही, एह्दे गुरु ने जेह्ड़ा इसी ज्ञान दित्ते दा हा, मरदे समें इसी ज्ञान याद आग, भगवान दी स्तुति करग ते मरने दे बाद भगवान दे घर जाग। तां करियै ऐ इक राक्षस हा, लेकिन मरने दी ढैऽ उप्पर आया ते भगवान दी याद आई, क्योंकि माता पार्वती दा श्राप बी लग्गे दा हा ते वरदान बी लग्गे दा हा। इस प्रकार सुखदेव मुनि राजा परीक्षित से कहते हैं, हे राजन, इस प्रकार वृत्रासुर ने भगवान की प्राप्ति करी। तुसें भी घर जाइयै भागवत कथा पढ़ा करो ते वृत्रासुर ने जेह्ड़ी स्तुति कीती दी ऐ ना, भगवान गी सना करो। साढ़ा ध्यान सिर्फ इन्ना हारा रौंह्दा, शिव जी उप्पर चार काले मांह् चाढ़ी ओड़ो, शिव जी उप्पर चार काले लौंग चाढ़ी ओड़ो ते शिव जी दे पंज पंज बिंदियां लाई ओड़ो कि ब्याह् होई जाग। शैह्दा कन्नै पत्तर लाइयै चमकाई ओड़ो, एह्दे कन्नै कक्ख निं बनना जिन्नी देर तक कर्म निं करगे। ते अजकल बड़ा रवाज चली पेदा। बड़ा गै ज्यादा रवाज चली पेदा। अजकल शिव जी भगवान दे मंदरां दी इन्नी बुरी हालत लोकां ने कीती दी, कोई स्हाब नेईं। पैरां ख'ल्ल जेह्ड़े आ, ओह् काले मांह् चला दे, लौंग पेदे उप्पर, इक इक लाची पेदी, कनका दे दाने पेदे, चने दी दाल दे चार चार दाने उप्पर पेदे। अड़ेआ, चाढ़ना कोई मनाही नेईं ऐ। जे चाढ़ना गै ऐ ते किलो किलो दाल चाढ़ो ना, ताकि लंगर बड्डा बने ते ओह्दे च पेई जाए। चार काले मांह् चाढ़े, ओह् ते नाली च चली गे, ओह्दा कोई फायदा थोड़ी होआ। जे चाढ़ना गै ऐ ते इ'यां करो, किलो मांह् दी दाल लवो, किलो चने दी दाल लवो, जग बैठे दा, लास्ट दिन बड्डा भंडारा होना, ओह्दे च पाई ओड़ो। पर ना, अस पुन्न करने दे बजाए उल्टा पाप करी ओड़दे। अस अपने शास्त्र नहीं पढ़दे, तां करियै सानूं कोई इद्धरै मोड़े, अस इद्धर मुड़ी जन्ने, कोई उद्धरै गी मोड़े, सानूं उद्धर मुड़ी जन्ने। अस पढ़दे नेईं ऐ, साढ़े कोल ज्ञान नेईं ऐ। अड़ेआ, क्या शिव जी महाराज अग्गें इक पानी दा गड़वा चाढ़ना होऐ ते भगवान ओह्दे कन्नै प्रसन्न नहीं होंदा? सनाओ, जे भगवान अग्गें कोई बिलपत्तर चाढ़ना होऐ ते क्या भगवान ओह्दे कन्नै प्रसन्न नहीं होग? क्या साढ़े काले मांह् चाढ़ने कन्नै प्रसन्न होग? अवश्य ही असें काले मांह् बी चाढ़ा ने आं ते ओह्दे बिच बी साढ़ा कोई स्वार्थ ऐ, तां भगवान अग्गें काले मांह् चाढ़ा ने आं। भगवान अग्गें अस जे काले मर्च बी चाढ़ा ने आं ते एह्दे बिच साढ़ा कोई स्वार्थ ऐ। ते जित्थै स्वार्थ होंदा, उत्थै प्रेम नहीं होंदा। जित्थै प्रेम नहीं होग, उत्थै भगवान प्रगट नहीं होंदा। करियै दिक्खी लैओ, जे कुसै दा होई जाग ते मिगी दस्सी ओड़ेओ, कुसै दा होई जाग ते मिगी दस्सी ओड़ेओ। नहीं होई सकदा। जिन्नी देर तक साढ़ा कर्म अच्छा नहीं होग, उन्नी देर तक भगवान भी केह् करे? अपना कर्म अच्छा करो। इस मंदर दे विच तुस शिव जी महाराज उप्पर ढेर लाई आगे, तुसें ते चली जाना, लेकिन पिच्छों सफाई कु'न करनी? हैं? अज्ज मंदरां दे विच लोक केह् करदे न? जो जो मन आंदा, जो जो टीवी च दिक्खा दे, ओह् शिव जी महाराज उप्पर चाढ़ी जा दे। चाढ़ो, मनाही नहीं है, लेकिन चाढ़ने दे बाद मंदर दी सफाई भी करो। मंदर दी सफाई भी करनी चाहिदी। एह् थोड़ा मंदर तुस गंद पाई आओ, ओह् ते उल्टा पाप करी आए तुस। दुद्ध, देहीं, इन्नी इन्नी बोल भगवान शंकर गी बज्झी जंदी, मुश्क आंदी, ओह्दा कोई फायदा? अपना घर तुस इ'यां रखदे ओ? अपने घर थुआढ़े दुद्धा देहियें दी मुश्क बोल बज्झी दी होंदी ऐ? बस इ'यो फर्क ऐ अपने घर दे विच ते भगवान दे घर विच। जिस दिन भगवान दा घर भी अपना घर लग्गन लगी पौग ना, उस दिन भगवान कन्नै असली प्रेम होना ऐ। मंदर दी सफाई आपूं जेह्ड़े कमेटी मैंबर न, मंदर दी सफाइयां आपूं ओह् करनगे, आपूं जि'नें कहदे इसी प्रोग्राम रखाए दा, आपूं ओह् सफाइयां करनगे, सानूं सफाई करने दी केह् लोड़ ऐ? ना, एह् निं सोचना। सोचना, एह् मेरा गुरु घर ऐ, मेरे भगवान दा घर ऐ। शिव जी महाराज दी बी सफाई करनी अस, मंदर दी बी सफाई करनी, जिन्नी होवे उन्नी करनी चाहिदी। कुसै गी डन्न नेईं कि तुसें करनी ही करनी ऐ, जिन्नी होवे करनी चाहिदी। सांझा कम्म होवे ते सारे केस बट्टी ओड़दे, ते अपना कम्म होवे ते इ'यां खुंजे बी इ'यां खुर्ती खुर्ती साफ करने आं, कित्थे बी मैल निं रौह्नी चाहिदी। भगवत कथा सुनान वालेआ वे चेता औंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे चेता औंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे। शामें शामें अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। शामें शामें अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे चेता औंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे चेता औंदा जदों तेरा। सभी बड़े भाव से गाइए, जय हो। सभी गाएं ताली की सेवा करते हुए। श्री राधे। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी, बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी, बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। मावां भैनां वीर भाई करदे तैनूं याद नी, मावां भैनां वीर भाई करदे तैनूं याद नी। परभात फेरियां पान वालेआ वे चेता औंदा जदों तेरा। परभात फेरियां पान वालेआ वे चेता औंदा जदों तेरा। छम छम अक्खियां चों नीर वगदा वे दिल रोंदा जदों मेरा। छम छम अक्खियां चों नीर वगदा, चेता औंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे चेता औंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे चेता औंदा जदों तेरा। हरि बोल, सभी गाइए, जय हो। श्री राधे। पुछदे ने गीता भगवत जी दे वरके, पुछदे ने गीता भगवत जी दे वरके। कित्थे गया बोरी वाला पालकी च चढ़ के, जित्थे गया बोरी वाला पालकी च चढ़ के। पुछदे ने गीता भगवत जी दे वरके, पुछदे ने गीता भगवत जी दे वरके। नाल नाल गावा करो, नाल नाल गावा करो। पुछदे ने गीता भगवत जी दे वरके, पुछदे ने गीता भगवत जी दे वरके। कित्थे गया हारां वाला पालकी च चढ़ के, कित्थे गया हारां वाला पालकी च चढ़ के। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे चेता औंदा जदों तेरा। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे चेता औंदा जदों तेरा। छम छम अक्खियां चों नीर वगदा वे दिल रोंदा जदों मेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे चेता औंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे चेता औंदा जदों तेरा। चार दिन दिन लोकी माया मार मार दौड़दे, चार दिन लोकी माया दौड़दे। चार दिन लोकी माया मार मार दौड़दे, चार दिन लोकी माया मार मार दौड़दे। आले वाले कैंह्दे तां मिट्टी दियां इट्टां ने, आले वाले कैंह्दे तां मिट्टी दियां इट्टां ने। सतगुरु कैंह्दे तां मिट्टी दियां इट्टां ने, सतगुरु कैंह्दे तां मिट्टी दियां इट्टां ने। बड़े खजाने लुटान वालेआ वे चेता औंदा जदों तेरा। बड़े खजाने लुटान वालेआ वे चेता औंदा जदों तेरा। छम छम अक्खियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अक्खियां चों नीर वगदा वे, भगवत कथा सुनान वालेआ वे चेता औंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे चेता औंदा जदों तेरा। हरि बोल। सभी बड़े भाग ताली की सेवा करते हुए गाएं श्री राधे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। तो इस प्रकार वृत्तासुर दा उद्धार होया। शुकदेव मुनि राजा परीक्षित गी सनांदे हे, राजन, इक भगवान दा भगत होया, जेह्दा नाम होया प्रहलाद। यदा यदा देवेषु वेदेषु गोषु विप्रेषु साधुषु धर्मे मयि च विद्वेषः स वाशु विनश्यति। यदा देवेषु वेदेषु गोषु विप्रेषु साधुषु। बोलो श्री राम जय राम जय। ओम श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। यदा देवेषु वेदेषु गोषु विप्रेषु साधुषु। बड़ा सुंदर आखे दा कि जिस वेले कोई बंदा गौ, देवतेआं, वेद, वैष्णव, ब्राह्मण, गाय, इंदे कन्नै बैर रखदा, इंदे कन्नै द्वेष करन लगी पौंदा, उस वेले उस बंदे दा पतन होई जंदा। इक राक्षस हा जेह्दा नाम हा हिरण्यकश्यपु। हिरण्यकश्यपु जेह्ड़ा हा, अव्वल नंबर दा राक्षस हा। तुसें कथा सुनी ही ना, कल कथा सुनी ही कि भगवान ने वराह रूप धारण कीता हा। जिस वेले भगवान ने वराह रूप धारण कीता हा ते हिरण्यकश्यपु दा भ्रा हिरण्याक्ष मारी ओड़ेआ। हिरण्यकश्यपु दे मना बिच द्वेष आई गेआ कि मेरा भ्राऽ मारी ओड़ेआ, मेरा इ'नें भ्राऽ मारेआ, एह्दे कन्नै द्वेष भावना करनी। जिस बेल्लै मना च द्वेष आया, आखन लगा, "हून में भजन भक्ति करनी ऐ।" कुदी? ब्रह्मा जी दी भक्ति करनी ऐ। मैं भगवान दा भजन नहीं करना, ब्रह्मा दी भक्ति करियै, ब्रह्मा गी प्रसन्न करियै ते मैं ब्रह्मा कोलों वरदान लैंग, वरदान लेइयै ते भगवान गी जित्तंग मैं। हून अड़ेआ, भगवान गी कौन जित्ती सकदा? भगवान गी कोई जित्ती सकदा? नेईं जित्ती सकदा। चलो, ब्रह्मा जी दी तपस्या कीती, ऊर्ध्व बाहु होई गे, बावां खड़ियां करियै पैर दे इक अंगूठे उप्पर तप कीता ब्रह्मा दा। ब्रह्मा जी ने आखेआ, "महा महा कोई भगत अड़केआ ऐ, मेरा भजन इ'यां कोई निं करदा, इक बचारा भगत मेरा भजन करा दा ऐ, चलो इसी दर्शन देने जाना चाहिदा।" ब्रह्मा जी ने आखेआ, "वत्स, आंखें खोलो, वरम ब्रूहि, मेरे से वर मांगो।" हिरण्यकश्यपु ने आखेआ, "महाराज, मिगी वरदान देना ऐ ते मिगी अमर होने दा वरदान देई ओड़ो।" ब्रह्मा जी ने आखेआ, "यार, अमर ते मैं बी हैनी, ते ती कुत्थों अमर करी ओड़ां? कोई होर वरदान मंगी लै।" अच्छा, कोई होर वरदान मंगना ऐ। "ब्रह्मा जी, आपके द्वारा इस सृष्टि में बनाए गए कोई जानवर हो, कोई पशु पक्षी हो, कोई इंसान हो, कोई भी मुझे मार ना सके।" ना मिगी ब्रह्मा मारी सके, ना मिगी विष्णु मारी सके, ते ना मिगी महेश मारी सके। 12 म्हीनेआं चों इक दिन, 12 म्हीनेआं बिच निं मरां। थुआड़े बनाए दे जिन्ने बी म्हीने ऐ, इं'दे बिच में निं मरां। ना में अंदर मरां ते ना में बाहर मरां, ना में उप्पर मरां ते ना में नीचे मरां, ना में दिनें मरां ते ना में रातीं मरां। थुआड़ी सृष्टि च थुआड़े बनाए दे बंदे जेह्ड़े हैन, उं'दे कोलों कुसै कोलों बी निं मरां। ब्रह्मा जी ने आखेआ, "यार, सिद्धा तूं अमर होने दा वरदान गै मंगी लै। इक किस्म दा तूं अमर होने दा वरदान गै मंगा ना ऐ।" ब्रह्मा जी ने आखेआ, "चलो, भगत ऐ, चलो, वरदान देई ओड़ने, आपूं भगवान दा बड़ा दमाग ऐ, भगवान आपूं कम्म करी लैनगे अपना।" वरदान देई ओड़ेआ, तथास्तु। बस हिरण्यकश्यप ने केह् कीता? लोकां उप्पर अत्याचार करने शुरू करी ओड़े। गौ, ब्राह्मण, इं'दे उप्पर बड़ा अत्याचार कीता, साधु संतां उप्पर बड़ा अत्याचार करना शुरू करी ओड़ेआ। हिरण्यकश्यपु जिस वेले तप करन जान लगा हा ना, उस वेले ओह्दी घरआह्ली कयाधु गर्भवती ही। हिरण्यकश्यपु दे चार पुत्तर न, अनुहलाद, सहलाद, हलाद, चौथे नंबर आह्ला प्रहलाद। प्रहलाद भक्त जेह्ड़े होए न। जिस वेले माता कयाधु दी गर्भ विच प्रहलाद भक्त हे ना, उस वेले उं'दे पिता तप करन गे हे। ते जिस वेले हिरण्यकश्यपु तपस्या करन गेदा हा, ते ओह्दी घरआह्ली जेह्ड़ी कयाधु ही ना, माता कयाधु, ओह् नारद मुनि दे आश्रम च जंदी ही सत्संग सुनने वास्ते। नारद मुनि दा सत्संग सुनदी ही। प्रहलाद इक ऐसे भगत होए कि मां दे पेट विच गै पूरी भागवत कथा सिक्खी लेई दी ही उ'नें। लोक ते बाहर आइयै सिखदे ना, सुनदे, लेकिन उ'नें मां दे पेट विच गै सारे शास्त्र, वेद, पुराण, भागवत दी कथा सब उसी कंठस्थ होई गेदी ही मां दे गर्भ विच गै। तां लोक आखदे जिस वेले मां गर्भवती होवे ते उसी केह् करना चाहिदा? सुंदर सुंदर भगवान दियां कथां सुननियां चाहिदियां। जिस वेले मां गर्भवती हुंदी ते मां नाटक दिखदियां, कार्टून दिखदियां ते बच्चे बी अग्गें कार्टून पैदा हुंदे। मावां दिखदियां नाटक ते बच्चे बी नाटक करने आह्ले पैदा हुंदे। लेकिन माता कयाधु ऐसी नेईं ही। माता कयाधु ने केह् कीता, जेह्ड़ा ते महाराज हून नमां बीऽ ऐ ना, एह् बड़ा तेज ऐ, एह् परमात्मा बड़ा गै तेज ऐ, एह् काबू कुसै दे नेईं आंदा। इ'नें बेचारें ने सोचेआ कोई नमां स्कूल खु'ल्ली गेदा ऐ, इ'नेंगी बड़ी मौज लग्गी दी ऐ। गर्भ दे बिच गै सब कुछ सिक्खी लेदा। प्रहलाद जी निक्के हारे जिसलै हे ना, ऐ निक्के हारे हे, लेकिन ज्ञान और भक्ति दे बिच सब तो सर्वश्रेष्ठ हे। ब्राह्मण भक्त हे, सौम्य स्वभाव आह्ले हे, सत्य प्रतिज्ञ हे, जितेंद्रिय हे, अपने आप गी जित्ते दा हा। समस्त प्राणियों के साथ एक जैसा व्यवहार करते थे, समभाव हा सारे लोकां दे प्रति। जन्म ते असुर दे घर लेदा हा, लेकिन कम्म ओह्दे राक्षस आह्ले हैनी हे। असुरी स्वभाव ओह्दे च है गै नेईं हा। असुरी स्वभाव ते नारद ने मां दे पेट बिच गै फूकी ओड़ेआ हा सत्संग सनाइयै। सत्संग इन्नी महिमा ऐ, कोई असली संत सत्संग सनावे ते बंदे दे कन्न खोलियै रक्खी ओड़े। आखन लगे, प्रहलाद दे इन्ने गुण हे, इन्ने गुण हे कि व्यास मुनि आखन लगे कि मैं भी प्रहलाद दे गुणां दा केह् वर्णन करां, मेरे कोलों भी शब्द नहीं है कि प्रहलाद दे मैं कि'यां गुणगान गावां। बचपन दे विचों गै भगवान दी भक्ति करदे, सब कुछ छड्डी छड्डियै केह् करदे हे, भगवान दा भजन करदे हे। बच्चेआं कन्नै खेलना नेईं, बच्चे सारे खेलदे हे ते उ'नें केह् करना, मिट्टी दी मूर्ति लैनी ते भगवान कृष्ण दी मूर्ति बनांदे रौह्ना। ते मूर्ति बनाइयै फिर सारे लोकां गी आखना, "आओ, भगवान दी आरती करिए।" भगवान दी आरती करनी, भगवान दे ध्यान च बैठी जाना। कदी भगवान दे ध्यान च बैठी जाना, कदी भगवान दा अनुभव करना। केई बारी मना च ऐसा भाव आना कि भगवान दी मूर्ति गी गले कन्नै लाई लैना ते उच्ची उच्ची रोना। केई बारी उच्ची उच्ची हस्सना, केई बारी पागल आंगर लेखा नच्चन लगी पौना भगवान अग्गें। भगवान दा भक्त पागल ते होंदा, होर केह् होंदा? पागल और प्रेमी च कोई अंतर नेईं ऐ। प्रेमी गी पागल आखदे ऐ। कदी भगवान दी मूर्ति कन्नै रोंदा ऐ लग्गियै, कदी भगवान गी सीने कन्नै लांदा ऐ, कदी भगवान गी सुआन लगी पौंदा, कदी भगवान अग्गें नचदा ऐ, कदी भगवान गी उच्ची उच्ची कीर्तन करियै सनांदा ऐ। केई बारी जि'यां भगवान गोपियें गी छड्डियै गे हे ते गोपियां विरह दे विच रोंदियां हां, इ'यां प्रहलाद दियां अक्खां दे विचों छम छम पानी बगदा हा, रोंदा हा भगवान दी याद विच, भाव विभोर होई जंदा हा। एह् स्वभाव संतां दा होंदा, एह् स्वभाव भक्तां दा होंदा। ऐसा सत्संग संत करदे, ऐसा सत्संग प्रेमी करदे। जि'नें अक्खां दे विच नाम दा सुरमा पाए दा होवे नी, ऐसा सत्संग ओह् करदे। गांदे ना बड़ा सुंदर। जद मैं नाम दा सुरमा पाया, मेरी अक्ख खु'ल्ल गई। गाओ। जद मैं नाम दा सुरमा पाया, मेरी अक्ख, मेरी अक्ख खु'ल्ल गई, सारा जग खु'ल्ल गई। मेरी, गाओ। मेरी अक्ख खु'ल्ल गई, सारा जग भुल्ल गई। मेरी अक्ख खु'ल्ल गई, सारा जग भुल्ल गई। जद मैं नाम दा सुरमा पाया, मेरी अक्ख, जद मैं नाम दा सुरमा पाया, मेरी अक्ख खु'ल्ल गई। जद मैं गई गुरां दे द्वारे, झगड़े मुक गए मेरे सारे। जद मैं गई गुरां दे द्वारे, झगड़े मुक गए मेरे सारे। मेरे रोंदे नैन निमाने, मेरी अक्ख खु'ल्ल गई। जद मैं नाम अक्ख खु'ल्ल गेई। मेरी अक्ख खु'ल्ल गेई, सारा जग भुल्ल। सभी गाएं, सारे जने गाओ ना, तुस ते करा दे ओ। जद मैं नाम दा सुरमा पाया, मेरी शाबाश। जद मैं गई गुरां दे द्वारे, झगड़े मेरे मुक गए सारे। जद मैं गुरां दे द्वारे, झगड़े मुक गए मेरे सारे। जद मैं गई गुरां दे द्वारे, झगड़े सारे मुक गए मेरे। जद मैं कट गए गेट 84 फेरे, मेरी अक्ख खु'ल्ल गई। कट गए गेट 84 फेरे, मेरी अक्ख खु'ल्ल गई। जद मैं नाम दा सुरमा पाया, मेरी अक्ख खु'ल्ल गई। जद मैं नाम दा सुरमा पाया, मेरी अक्ख खु'ल्ल गई। जद मैं गई गुरां दे द्वारे, मिल गए सोहने सतगुरु प्यारे। जद मैं गई गुरां दे द्वारे, सोहने प्यारे। जद मैं गई गुरां दे द्वारे, सोहने सतगुरु मिल गए प्यारे। जद मैं गई गुरां दे द्वारे, सोहने सतगुरु मिल गए प्यारे। ओ जाके सुत्ते करम निमाने, मेरी अक्ख खु'ल्ल गई। जाके सुत्ते करम निमाने, मेरी अक्ख, मेरी अक्ख खु'ल्ल गई, सारा जग भुल्ल गई। मेरी अक्ख खु'ल्ल गई, सारा जग भुल्ल गई। तुसें गाओ, हून तुसें गाओ। मेरी अक्ख खु'ल्ल गई, सारा जद मैं नाम दा सुरमा, जद मैं नाम दा सुरमा पाया, जद मैं गई गुरां दी शरणी, मत्था टेकां डिग पई चरणी। जद मैं गई गुरां दी शरणी, मत्था, जद मैं गई गुरां दी शरणी, मत्था, ओथे होई गुरां दी करनी, मेरी जद मैं नाम दा सुरमा पाया, मेरी अक्ख खु'ल्ल गई। जद मैं नाम दा सुरमा पाया, मेरी अक्ख खु'ल्ल गई। महाराज आखदे, प्रहलाद जी, प्रहलाद जी भगवान दा भजन करदे। गुरु ने सुरमा पाए दा हा, नाम आह्ला, हर जगह भगवान लभदा हा। जले विष्णु, स्थले विष्णु, विष्णु पर्वत मस्तके, हर जगह लभदा हा। सच्चे गुरु हत्थ देवे ते कम्म चलदा ऐ, ते गुरु हत्थ नेईं ना देवे ते कम्म नेईं चलदा। ओह् गुरु दा भाव जेह्ड़ा ना, मिगी बड़ा गै अच्छा लगदा। जेह्ड़ा ओह् गुरु दा भाव ऐ ना, मिगी बहुत सुंदर लगदा। जि'यां पिच्छे जी आश्रम दे विच इक बंदा आया ते अपने गुरु दी महिमा सनाई। उन्न बड़ा सुंदर भाव गाया, में लिखे दा ऐ, गावां कि रैह्न देआं? उन्न बड़ा सुंदर भाव गाया। क्या आखेआ? ब्यासिया हा बचारा, ते उन्न ब्यास दा इक भजन गाया। क्या गाया उन्न? बड़ा सुंदर गाया, मिगी चेता आई गेआ ते गाना। क्या आखेआ उन्न? गुरु महाराज वास्तै गाया हा, बड़ा सुंदर। क्या आखेआ उन्न? सतगुरु बैह् गे सिंघासन ते, गुरां जी नूं चलो पक्खियां। सतगुरु बैह् गे सिंघासन ते, गुरां जी नूं, सतगुरु बैह् गे सिंघासन ते, गुरां जी नूं चलो पक्खियां। सतगुरु। सारे जने गाओ। किते सानू भी रंग देओ जी, साडे वल करो अखियां। किते सानू भी। तुसें भी आखो, गुरु महाराज, इक होर कृपा की कर दो ना, साडे अल दिक्खी लैओ। सतगुरु बह गए सिंघासन ते, गुरां जी नूं एह् अखियां मीरां ने रंगियां, एह् अखियां मीरां, एह् अखियां मीरां ने रंगियां, एह् किते सानू भी रंग देओ जी, गुरां जी नूं चलो। किते सानू भी। एह् अखियां धन्ने ने रंगियां, एह् किते सानू भी रंग देओ जी। शाबाश, तुस बड़े सुंदर लोग हो। किते सानू भी साडे वल करो अखियां, किते सानू भी। सच्चे मुच्चे ने गुरु रब होंदा ऐ। सच्चे मुच्चे सतगुरु जेह्ड़ा ओह् रब ऐ। सतगुरु रब दा गै दूआ रूप ऐ। सतगुरु ते भगवान च इन्ना बी भेद नेईं ऐ। नेईं करेओ भेद संतां च ते भगवान च। जे कुछ पाना ऐ ना, सब कुछ सतगुरु के पास है, पर पाइए अपने भाग। इंसान दा जैसा जैसा कर्म होग, सतगुरु कोलों ऐसा ऐसा ज्ञान लेई लैग। सब कुछ सतगुरु कोल ऐ। बकायदा शर्त इन्नी ऐ, थुआड़ी पात्रता किन्नी ऐ, ओह् थुआड़े उप्पर निर्भर करदी ऐ। एह् अखियां पिलनी ने रंगियां, एह् आहा। साढ़े देवी जी ना, इस वेले भगवान दी याद आंदी ना साढ़े देवी जी होने आश्रम च। जिस वेले भगवान दी याद आंदी ना, ते फिर रोंदे, ते भगवान दी याद च इक बड़ा सुंदर पिलनी दा भाव गांदे। सनावां? हैं? संत गी जिस वेले भगवान दी याद आंदी ना, ते लोकां कन्नै गल्लां नहीं करदे। भगवान सामने बैठिए ना, भगवान सामने बैठिए ते भगवान अग्गे रोंदे ते भगवान गी बुलांदे। साढ़े देवां जी केह् गांदे? बिलनी रोई रोई अरजां गुजारे, इन्ना चिर नेईं लायो। बिलनी रोई रोई अरजां गुजारे, इन्ना चिर नेईं लायो, इन्ना चिर नेईं लायो, ते तौले तौले आई जायो। इन्ना चिर नेईं लायो, तौले तौले आई जायो। बिलनी रोई रोई अरजां गुजारे, इन्ना चिर नेईं। पिलनी दी अखियां अक्खियां च अत्थरू निं सुकदे पिलनी दे। राम जी निं औंदे ते बिछोड़े नाहीं मुकदे। राम जी निं, बिछोड़े ना। ओह्दी अक्खियां च बगदे पनाले, इन्ना चिर नेईं लायो। ओह्दी अक्खियां च बगदे पनाले, इन्ना चिर। राम जी दे मिलने दी रोज आस रखदी। राम जी दे, राम कन्नै मिलने दी रोज आस रक्खा दी ऐ। राम नेईं आवा दे ते लामा निं देआ दी। राम जी नेईं औंदे ते बिछोड़े नाहीं मुकदे। राम जी नेईं औंदे ते रातां कटदी ओह् गिन गिन तारे। रातां कटदी तारे गिनी गिनी, राम नेईं आवा दे, रोंदी ऐ, पर लामा निं होंदी, भगवान गी शकैत निं करदी। रातां कटदी ओह् गिनी गिनी तारे, इन्ना चिर नेईं लायो। रातां कटदी गिनी गिन तारे, इन्ना चिर नेईं लायो। बिलनी रोई रोई अरजां गुजारे, इन्ना चिर नेईं, इन्ना चिर नेईं लायो। तौले तौले आई जायो। बिलनी रोई, तुसें बी रोई रोई सतगुरु गी बुलाओ, सतगुरु, अक्खां बंद होई जानियां। अक्खियों नी, अक्खियों नी, गुरु गी बुलाओ, याद करो अपने सतगुरु गी। अक्खियों नी, अक्खियों नी, अक्खियों नी अजे बंद न होना, मेरे गुरां ने औना ऐ। जग नू तारन वाले दा यस दर्शन पाना ऐ। जग नू तारन वाले दा यस दर्शन पाना ऐ। अक्खियों नी, अक्खियों नी, अक्खियों नी। दिल दियां गल्लां दिल विच रहियां, दिल दियां गल्लां दिल विच रहियां, किसे नू ना कहियां। अज कहना ते कल कहंदा, इदां उमरां लंघ गईयां। अज कहंदा और कर लैंदा, इदां उमरां। अखियो नी, अखियो नी, अखियो नी अजे बंद न होना, मेरे गुरां ने औना ए। ते जग नू तारन वाले दा असां दर्शन पाना ए। बाबा फरीद हे ना, ते बाबा फरीद गी जिसलै कां ठुग्गे मारदे ऐ ना, ते बाबा फरीद आखदा कि हे कां, सगला खायां मेरा बास, पर मेरे एह् दो नैना ना खावीं, क्योंकि मैनू पीर मिलन दी आस। मिगी गुरु कन्नै मिलने दी आस ऐ, मेरे अक्खां पर ठुंगा नहीं मारेआ। कागा करंग टोलेआ ते सगला खायां मेरा मास, पर मेरे दो नैना, एह् दो नैना मेरे नेईं खाया। क्यों? क्योंकि मैनू पीर मिलन दी आस। गुरु ने आना हल्ले, दर्शन देना मिगी, हल्ले अक्खों बंद नहीं होयो। बस एह् भाव प्रहलाद अपने भगवान गी सनांदा हा। गुरु कोलों मंत्र लेई लेदा हा, नारद कोलों। फलस्वरूप पिता ने बड़े कष्ट दित्ते ऐ। जिसलै पिता ने बड़े कष्ट दित्ते, लेकिन जाको राखे साइयां, मार सके ना कोई। जिसी भगवान रखदा, उसी कोई भी नहीं मारी सकदा। आखदे उस वेले भगवान ने केह् कीता ऐ, जिस वेले हिरण्यकश्यपु ने अपने पुत्रा पर बड़े अत्याचार करने शुरू कीते कि एह् भगवान दी पूजा करदा ऐ, शुक्राचार्य दे पुत्र चंडमर्क गी आखेआ, "जाओ, उसी पढ़ाओ।" पढ़ाया, जिसलै पढ़ियै घर वापस आया, पिता ने अपनी गोदी च प्रहलाद गी लेआ। "प्रहलाद, सना, तू केह्ड़ा सबक सिक्खेआ ऐ? सब तो जो तू पढ़ाई कीती, ओह्दे बिच्चों तुगी सब तो ज्यादा जेह्ड़ी चीज शैल लगदी ऐ, ओह् सना।" ते प्रहलाद ने केह् आखेआ, "पिता जी, सुनो, सब तो अच्छी चीज केह् ऐ? श्रवणं कीर्तनं विष्णो स्मरणं पादसेवनम्। अर्चनं वन्दनं दास्यं सख्यमात्मनिवेदनम्।" हे पिताजी, भगवान हरि गी प्राप्त करना ऐ ते नौ रस्ते न। भगवान दी कथा, श्रवणम कीर्तनम, सुनना, कीर्तन करना, विष्णु स्मरणम, तीजी भक्ति, पाद सेवनम, भगवान दी सेवा करनी, चौथी भक्ति, पंजमी भगवान दा अर्चन करना। जियां सवेरे पंडित जी सवेरे भगवान दा अर्चन करांदे ना, स्तुतियां बोली बोली, तुसें फुल्ल चाढ़दे ओ, द्रुब्बां चाढ़दे ओ, फ्रूट चाढ़दे ओ भगवान अग्गे। अर्चनम वंदनम, वंदन, वंदना करनी, स्तुतियां गानियां भगवान दियां। दास्यम, अपने आप गी भगवान दा दास मन्नी लैना कि मैं भगवान दा दास ऐं। सख्यम, भगवान गी अपना मित्र मन्नी लैना, अपना सब कुछ भगवान। आत्मनिवेदनम, पिताजी, जेह्ड़ा बंदा भगवान दे लागे जाना चांह्दा, उसी एह् नौ प्रकार दी भक्ति करनी चाहिदी। एह् भक्ति तुहानू मैं विशेष रूप कन्नै कल सनांग, क्योंकि कल माता भिल्लनी दा प्रसंग भी आना ना, क्योंकि कल असें इत्थै कृष्ण भगवान दा जन्म उत्सव मनाना ऐ। कल पंजमा दिन ऐ ना, ते भगवान दा नंदोत्सव कल असें इत्थै मनाना। कल असें राम भगवान दी कथा भी सुननी, ते फिर कृष्ण भगवान कि'यां आए, ओह्दी कथा सुननी। एह् नौ प्रकार दी जेह्ड़ी भक्ति ऐ, कल तुहानू सनांग। अज्ज मिगी कथा दा एह् प्रसंग पूरा करी लैन देओ। जिस वेले पिता ने दिक्खेआ कि मेरा पुत्र होइयै भगवान विष्णु दी स्तुति करदा ऐ, आखन लगा, "तू अपना आखना मेरा भगवान हर जगह वास करदा, क्या तेरा भगवान इस खंभे च भी वास करा दा ऐ?" आख्या, "पिता जी, जले विष्णु, स्थले विष्णु, विष्णु पर्वत मस्तके, मेरा भगवान हर जगह वास करदा ऐ, इस खंभे च भी वास करदा ऐ।" प्रहलाद ने आख्या, "हां पिता जी, मेरा भगवान इस खंभे च भी वास करदा ऐ।" हिरण्यकश्यप नू तलवार लेइयै खंभे उप्पर जियां प्रहार कीता ऐ, अज्ज खंभा फटेआ ते खंभे विचों भगवान दा इक रूप प्रगट होया, जिस भगवान दा नाम होया, बोलो नरसिंह भगवान की जय। भगवान नरसिंह प्रगट होइये, नरसिंह भगवान प्रगट होइये प्रहलाद दी रक्षा करदे ऐ। हिरण्यकश्यपु गी गोदी उप्पर लेआ, हिरण्यकश्यपु गी आखेआ, हिरण्यकश्यप आखन लगा, "तुस मिगी मारी नहीं सकदे, मैं ब्रह्मा कोलों वरदान ले दे न।" उन्नै आखेआ, "तू चिंता नहीं कर, तेरे वरदान मद्देनजर रखियै गै तुगी मारंग मैं। बताओ, तुमने पहला वरदान क्या लिया था? ना मैं सुबह मरूं, ना मैं शाम को मरूं।" ते हून समां केह्ड़ा लग्गे दा? महाराज, झुसमुसा ऐ, सायंकाल लग्गे दा, दो पैह्र भिड़ा दे न, ना सवेरै ऐ, ना शामी ऐ। भगवान ने आखेआ, "इक वरदान पूरा होया, बोल, दूआ वरदान केह् मंगेआ हा?" "हे भगवान, तुस, मैं वरदान मंगेआ हा, ना मैं उप्पर मरां, ना मैं ख'ल्ल मरां।" हे, आखन लगे, "हिरण्यकश्यप, बता, तुम कहाँ पर बैठे हो?" "भगवान, थुआड़ियां लत्तां उप्पर बैठे दे आं।" भगवान ने आखेआ, "दूआ वरदान पूरा होया।" तीसरा, "हे भगवान, तुसें आखेआ हा 12 म्हीनेआं बिच्चों नेईं मरना।" भगवान ने आखेआ, "इक नमां पुरुषोत्तम मास तेरे वास्ते 13वां म्हीना बनान लग्गा। होर सना, केह् मंगेआ हा?" मैं मंगेआ हा, ना मैं अंदर मरां, ना मैं बाहर मरां। भगवान ने आखेआ, "मैं कुत्थै खड़ा?" आखन लगे, भगवान ने आखेआ, "दिक्ख, मैं दलीज दे उप्पर खड़ा ऐं।" तां लोक आखदे, घरा दी दलीज होवे ना, ओह्दे बिच बैठना नहीं चाहिदा, क्योंकि उत्थै नरसिंह भगवान दा वास होंदा। भगवान गब्बे डुआठन ते खड़ोइयै आखन लगे, "क्या मैं अंदर ऐ जां बाहर ऐ?" आखन लगे, "भगवान, सैंटर दे विच ओ।" और केह् मंगेआ हा? "ना मैं इंसान से मरूं, ना मैं जानवर से मरूं, ना ब्रह्मा की बनाई हुई किसी सृष्टि से मरूं।" दिक्ख, क्या मिगी ब्रह्मा ने बनाया? ना मैं इंसान ऐ, ना मैं जानवर ऐ, मैं कौन ऐ? आखन लगा, "भगवान, सारा शरीर बंदे आह्ला ते मूंह शेरा आह्ला।" भगवान ने आखेआ, "मैं नरसिंह भगवान हूँ, तेरे वास्ते मैं रूप धारण कीता है।" बोलो नरसिंह भगवान की जय। सारे भगवान ने जिल्ले वरदान मद्देनजर रखे, भगवान ने तिक्खे तिक्खे नहुआं कन्नै हिरण्यकश्यपु दा ढिड्ड पाड़ेआ, नाड़ां बाहर कड्ढियां, नाड़ां गले च परोई लेइयां। भगवान दा क्रोध शांत नहीं होआ दा। जिल्ले क्रोध शांत नहीं होया, सारे देवी देवता भगवान गी शांत करदे, भगवान शांत नहीं होए। किन्नर आए, सिद्ध आए, गंधर्व आए, लेकिन कोई शांत नहीं करी पाया। लक्ष्मी माता भी आई, ओह् भी शांत नहीं करी पाई। जिस वेले आखेआ कोई शांत नहीं करी पा दा, आखन लगा, "हुन जिस वेले कोई शांत नहीं करी सकदा, ते भगवान दा भगत गै ऐ जेह्ड़ा भगवान गी शांत करी सकदा।" अज्ज प्रहलाद ने भगवान दी स्तुति कीती ऐ। केह् आखदे ऐ? नमस्ते नरसिंहाय, नमस्ते नरसिंहाय, प्रहलाद लाज दायिने, प्रहलाद लाज दायिने, हिरण्यकशिपोर्वृक्षः, हिरण्यकशिपोर्वृक्षः, शिलाटङ्क नखालये, इतो नरसिंहा परतो नरसिंहो, इता नरसिंहो परतो नरसिंहो, यतो यतो यामि ततो नरसिंहा, यतो यतो यामि ततो नरसिंहा, बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो, नरसिंहादिं शरणं प्रपद्ये, नरसिंह शरणं शरणं प्रपद्ये। हरि बोल। सभी भगवान की सुंदर स्तुति करें, नरसिंह भगवान को प्रणाम करते हुए कथा में आगे प्रवेश करें। श्री राधे। तव कर कमल वरे नखम अद्भुत शृंगम दलित हिरण्यकशिपो तनुभृंगम। केशव धृत नरहरि रूप जय जगदीश हरे प्रभु, जय जगदीश हरे प्रभु, जय जगदीश हरे। केशव धृत नरहरि रूप जय जगदीश हरे प्रभु, जय जगदीश हरे प्रभु, जय जगदीश हरे। जय नरसिंहा देव, नरसिंहा देव, नरसिंहा देव, जय नरसिंहा देव, जय नरसिंहा देव, नरसिंहा देव, नरसिंहा देव, नरसिंहा देव। जय प्रहलाद महाराज, प्रहलाद महाराज, प्रहलाद महाराज, जय प्रहलाद महाराज, जय प्रहलाद महाराज, प्रहलाद महाराज, प्रहलाद महाराज, जय प्रहलाद महाराज, जय नरहरि, जय नरहरि, जय नरहरि, जय नरहरि। प्रभु नरहरि, जय नरहरि, जय नरहरि। हे सीताराम बोलो, सीताराम बोलो, सीताराम बोलो, सीताराम। जय राधे श्याम बोलो, राधे श्याम। श्याम बोलो। दोनों हाथ उठाइए और भगवान की स्तुति करिए। जय राधे श्याम, जय राधे श्याम, राधे श्याम जय। जय सीताराम, जय सीताराम, जय सीताराम, जय सीताराम, जय सीताराम, जय राधे श्याम, जय सीताराम, जय जय सीताराम, जय सीताराम, जय सीताराम, जय जय राधे श्याम, जय राधे श्याम, जय जय राधे श्याम, जय राधे श्याम, जय राधे। उठाइए दोनों हाथ, कीर्तन करिए। बोलो सीताराम, बोलो राम, बोलो सीताराम, बोलो सीताराम, बोलो नरे हरि, जय नरे हरि, बोलो नरे हरि, बोलो हरे हरि, बोलो नरे हरि, जय नरे हरि, बोलो नरे हरि, बोलो हरे हरि, बोलो नरे हरि, जय नरे हरि, बोलो नरे हरि, जय हरे हरि। श्री राधे श्याम, जय राधे श्याम, राधे श्याम, बोलो राधे श्याम। श्री राधे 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 राधे। श्री राधे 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 राधे। श्री राधे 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 राधे। राधे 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 राधे। सभी कीर्तन करिए। श्री राधे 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 राधे। श्री राधे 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 राधे। राधे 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 राधे। श्री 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 राधे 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 राधे। श्री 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 राधे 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 राधे। राधे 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 राधे। श्री राधे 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 राधे। श्री राधे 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 राधे। श्री राधे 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 राधे। श्री राधे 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 राधे। जय राधे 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 राधे। श्री राधे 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 राधे। जय राधे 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 राधे। श्री राधे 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 राधे। राधे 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 राधे। श्री राधे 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 राधे। श्री राधे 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 राधे। जय जय राधे। बोलो शंकर भगवान की जय। नरसिंह भगवान प्रगट होए, प्रहलाद जी ने भगवान का क्रोध शांत किया। भगवान कोल वरदान मंगेआ, भगवान मेरे मन दे अंदर कदी भी मंगने दी इच्छा पैदा ना होवे, भगवान मिगी ऐसा आशीर्वाद देई ओड़ो, भगवान मेरे पिता गी तारी ओड़ो। मेरे पिता ने थुआड़े कन्नै द्वेष कीता। भगवान ने आखेआ, तेरे पिता गी ते उसलै गै तारी ओड़ेआ हा जिस बेल्लै तू ओह्दे घर पुत्तर बनियै आया हा। प्रहलाद जी दी कथा सनाई सुखदेव मुनि ने राजे परीक्षित जी गी, समुद्र मंथन दी कथा सनाई। समुद्र मंथन दे विच 14 रतन निकले। सब तो पैह्ले निकलेआ जैहर, भगवान शंकर गी दित्ता। दूसरी निकली कामधेनु गाय, ओह् ब्रह्मवादी ऋषियें गी दित्ती। त्रीया निकलेआ उच्च श्रेव घोड़ा, ओह् देई ओड़ेआ राजे बलि गी। चौथा इरावत हाथी देई ओड़ेआ इंद्र गी। कौस्तुभ मणि निकली, भगवान गी देई ओड़ी। कल्प वृक्ष निकलेआ समुद्र मंथन दे विच, कल्प वृक्ष स्वर्ग भेजी ओड़ेआ। अप्सराएं निकलियां, देवतें गी भेजी ओड़ी। स्वयं जगजननी मां लक्ष्मी निकली। मां लक्ष्मी ने भगवान विष्णु गी वरण कीता ऐ, नारायण गी वरण कीता ऐ, नारायण कन्नै ब्याह कीता ऐ, इसलिए लक्ष्मी माता समुंदर दी कन्या ऐ। शराप निकली, राक्षसां गी देई ओड़ी कि राक्षसां गी आखेआ, "शराब पीना थुआड़ा कम्म ऐ।" चंद्रमा निकलेआ ते भगवान शिव जी ने मत्थे उप्पर लाई लेआ। पारिजात वृक्ष निकलेआ, देवतें गी देई ओड़ेआ। पंचजन्य शंख निकलेआ ते भगवान गी देई ओड़ेआ। 13वें नंबर उप्पर धनवंतरी निकलेआ, धनवंतरी दे हत्था बिच इक अमृत दा कलश ऐ। 14वें नंबर उप्पर 14वां रतन कलश अमृत निकलेआ। जियां अमृत निकलेआ, राक्षसां ने ते देवतें ने खोई मोही पाई ओड़ी। भगवान ने बड़ा सुंदर रूप धारण कीता। भगवान ने इक मोहिनी कन्या दा रूप धारण करी लेआ। ऐसी भगवान स्त्री बनी गे कि जिसी दिक्खियै सारे मोहित होई गे। भगवान ने ऐसा रूप बनाई लेआ, आह, इन्नी सुंदर भगवान स्त्री बनी गे, इन्नी सुंदर 16 साल दी कन्या बनी गे कि जेड़ा उस भगवान गी दिक्खा दा, सारे ओह्दे उप्पर मोहित होई जा दे। भगवान ने इन्ना सुंदर स्त्री दा रूप बनाई लेआ। ओह् है गै छल बली ऐ, ओह् है गै छल बली ऐ। उसी मिंटा च रूप धारण करने केह्ड़ा टाइम लगदा, मिंटा च रूप धारण करी लैंदा। भगवान ने इक कन्या दा रूप धारण कीता, विश्व मोहिनी दा रूप धारण कीता। जिसलै सारे राक्षसां ने उस कन्या गी दिक्खेआ, सारे ओह्दे पिच्छे चली पे। भगवान ने आखेआ, "जाओ, पैह्ले सारे जने लाइना च बैठी जाओ, राक्षस इक लाइन च होई जाओ, देवते इक लाइन च होई जाओ।" भगवान मोहिनी ने बड़े बड़े सुंदर तरीके कन्नै नृत्य कीता ऐ, हाव भाव दस्से अपने। भगवान ने चोरी चोरी सारे देवतें गी अमृत पलाई ओड़ेआ ते नैन मटक्का राक्षसां कन्नै करा दे ते चोरी चोरी उ'नेंगी अमृत पलाई जा दे। सूरज और चंद्रमा जिसलै बैठे दे हे, ओह्दे बिच राहु दैत्य आइयै बैठी गेआ, राक्षस आइयै बैठी गेआ। राहु बी जिस समें उं'दे बिच आइयै बैठी गेआ, भगवान ने आखेआ, "पंगत लग्गी दी ऐ ते पंगत बिच कदी बी भेद निं करना चाहिदा। जे दो दो लड्डू सारें गी बंडा दे ओ ते सारें गी दो दो लड्डू बंडो। भेदभाव निं करना कि एह् मेरी मां ऐ, इसी चार देई ओड़ां। ना, ना, ना। पंगत च जिस बेल्लै बैठे दे ते सारें गी इक बराबर हिस्सा देने पौंदा।" राहु ने आखेआ कि भगवान साढ़े कन्नै धोखा करा दे न, एह् सारे ते मस्ती दे न, लेकिन चलो मैं क्यों ना बिच बैठी आं। सूरज और चंद्रमा दे बिच राहु आइयै बैठी गेआ, भगवान ने उसी बी पलाई ओड़ेआ। हल्ले मुंहा दे बिच गै ते उसी ओह् हा, अमृत हा। सूरज ने आखेआ, चंद्रमा ने आखेआ, "भगवान, साढ़े बिच इक राक्षस आइयै बैठी गेदा, तुसीं इसी अमृत पलाई ओड़ेआ।" भगवान ने सुदर्शन चक्र कड्ढेआ, हल्ले मुंहा दे बिच गै ते उसी अमृत हा, अंदर निं हा गेदा। भगवान ने मुंडी बड्ढी ओड़ी ते मुंडी ओह्दी अमर होई। अज्ज बी मस्सेआ आह्ले दिन, पुन्नेआ आह्ले दिन, ओह् राहु जेह्ड़ा ग्रैह् ऐ ना, ओह् अज्ज बी मतलब ग्रैह्न लगदा ऐ। सूरज और चंद्रमा दे बिच बैठे दा हा ना, जिसलै सूरज और चंद्रमा दे बिच जिसलै ग्रैह्न लगदा ते राहु आइयै बिच बैठी जंदा, फिर ओह् ग्रैह्न लगदा। सिर राहु बनी गेआ, जेह्ड़ा शरीर बनी गेआ, ओह् केतु बनी गेआ। इब्बी दो राक्षस जेह्ड़े ऐ, देवतेआं दे बिच पजोंदे ऐ। सोम ग्रैह्, मंगल ग्रैह्, बुध ग्रैह्, बृहस्पति ग्रैह्, शुक्र ग्रैह्, शनिचर ग्रैह्, हैं? नौ ग्रैह्, नव ग्रैह् आखदे, नव ग्रैह्, ते नौ ग्रैह् दे बिच राहु और केतु बी आंदे। सब तो नीच ग्रैह् होंदे। जिसी राहु और केतु दा नीच ग्रैह् होवे ना, ओह्दे कोलों बड़े गंदे गंदे कम्म होंदे। इंदी पूजा बी नौ ग्रैह् करदे, क्योंकि इ'नें अमृत पी लेआ, अमर होई गेदे बी। जित्थे जित्थे राहु दियां मुंडी दियां खूना दियां बूंदां डिग्गियां, उत्थे लस्सन प्याज प्रगट होई गेआ। तां भगवान गी भोग नेईं लगदा, लेकिन औषधि दे रूप बिच जेह्ड़ा ऐ लवो, तुसी पाप नेईं लगदा, पर लैना नेईं चाहिदा, क्योंकि जेह्ड़ी चीज भगवान गी भोग नेईं लग्गे, ओह् खानी बी नेईं चाहिदी। सुखदेव मुनि राजा परीक्षित गी समुद्र मंथन दी कथा सनाई, आखदे, "हे राजन, इस प्रकार भगवान ने समुद्र मंथन दी कथा सनाई।" राजे बलि दे घर भगवान वामन रूप धारण करियै आंदे ऐ। तिन्न पैर दे विच भगवान ने सारी जगह नापी लेई। भगवान ने राजा बलि गी सुतल लोक दा राजपाट दित्ता। कथा ते बड़ियां बड़ियां सोहनियां, लेकिन समां होई गेदा हून। तुस हून लगी पेदे ओ मूंह बनान, गोडे परतन लगी पेदे ओ, मैं समझी गेआ हून थुआढ़ा टाइम ओवर होई गेआ हून। राजे बलि दी कथा सनाई ऐ, वामन भगवान दी कथा सनाई ऐ। भगवान ने मत्स्य रूप धारण कीता ऐ, मच्छी दा रूप धारण कीता ऐ, राजे सत्यव्रत गी तारेआ ऐ। तो अज्ज इस कथा गी अस इत्थै विराम दिन्ने आं। तो कल असें इत्थै भगवान दा जन्म उत्सव करना ऐ। कल असें कृष्ण भगवान दा इत्थै जन्म उत्सव करना ऐ। तुसें केह् करना, सारेआं ने टाफियां दे पैकेट लेई आह्नने, इक इक पैकेट सारेआं ने टाफियां दा लेआनना, खिलौने लेआनने भगवान वास्ते। कल अस इत्थै बड़ी धूमधाम दे नाल भगवान दा नंद उत्सव मनागे। लास्ट विच कल असें सूरजवंश दी कथा सनागे कि राम जी जिस वंश दे विच आए, उस वंश दा सब तो पैह्ला राजा कौन होया। ओह्दे कोलों कथा शुरू करगे, सूरजवंशी राजा कोलों पूरे सूरजवंश दे राजेआं दी कथा सनागे। फिर चंद्रवंश कुत्थों चलेआ, चंद्रवंश दा पैह्ला राजा कौन हा, ओह्दे कोलों कथा शुरू करियै ते फिर असें कृष्ण भगवान दे जन्म उत्सव तक पुजगे। जिन्नी भगवान कल सेवा लैग, उन्नी करगे। कथा ते कोई 10 घैंटे बी करे तां बी बंदा कथा पूरी नहीं करी सकदा, पर तुसें हुन काले पेई गेदे ओ, में लाया था। काले पेई गेदे कि नहीं पेदे? मैं वर्णन करा दा हा, कल असें भगवान दा नंद उत्सव मनागे। तुसें बी शैल शैल भगवान वास्ते त्यार होई जाना, भगवान दियां गोपियां बनी जाना, पीले पीले वस्त्र पाई आने, पीले नेईं होन ते जेह्ड़े मर्जी पाई जाओ, पर आई जाएओ। मत आखेओ महाराज ने आखे दा पीले गै पाने आ। आई जाएओ, कोई गल्ल नहीं, कोई मनाही नहीं है। कल बड़ी धूमधाम कन्नै नंद उत्सव मनागे। आओ, इक भजन गाई लैने, ओह्दे बाद च असें आरती करने आं। जब हो जाए ये गुलाम ते नच्चना पैंदा ए। खड़े होवो सारे जने, 2 मिनट नच्ची लैओ, कुछ नहीं होंदा। मैं देखो पूरी कथा च तुहानू नहीं आखदा कि नच्चो। 2 मिनट जिस वेले कथा दा विराम होना, उस वेले 2 मिनट खड़े होई जाना चाहिदा। जिसने की शर्म उसके फूटे, हाँ, ते कर्म अच्छे बनाओ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए, हाय, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। जब हो जाए ये गुलाम ते नच्चना पैंदा ए, जब हो जाए ये गुलाम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए, हाय, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। जब हो जाए ये गुलाम ते नच्चना पैंदा ए, जब हो जाए ये गुलाम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए, हाय, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। होवे शाम ते नच्चना पैंदा ए, हाय, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। हरि बोल। सभी बड़े भाव से गाइए, जय हो। जद शाम नाल यारी हो जांदी, शाम नाल यारी, जद शाम नाल यारी हो जांदी, शाम नाल यारी हो जांदी। ए लोक लाज परवाह ना रैंह्दी, लोक लाज परवाह ना, लोक लाज परवाह ना रैंह्दी, लोक लाज, ए लोक लाज परवाह ना रैंह्दी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जद प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ए, जद प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए, हाय, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, शाम दी खातर नच्चना पैंदा, नच्चना। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, श्याम दे साजन नच्चना पैंदा। सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ए, हाय, सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ए। हरि बोल। जद आप मिलाए अखियां तों अत्थरू वग जांदे, जद आप मिलाए अखियां तों अत्थरू वग जांदे, लोक कमली कमली आखन लग जांदे, हाय, लोक कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ए, जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ए, सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ए, हाय, सामने होवे श्याम ते नच्चना पैंदा ए। गुरां दे दुआरे अज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज नच्चना। जो जो नाचना चाहते हैं, हाथ खड़ा करिए। पिच्छे आह्ले भी हाथ खड़ा करो। नच्चना पैरां विच घुंघरू पा के, गुरां दे दुआरे अज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के, गुरां दे दुआरे अज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के, नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लेई हार बनानी आं, अपने गुरां लेई हार बनानी आं, मैं अपने गुरां लेई हार बनानी आं, अपने गुरां लेई हार बनानी आं। हार पवा के अज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हार पवा के अज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हार पवा के अज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हार पवा के अज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। ओ वंगां चढ़ा लो कुड़ियो, मेरे दाती दे दरबार दियां। वंगां चढ़ा लो कुड़ियो, मेरे दाती दे दरबार दियां। दाती दे दरबार दियां, दाती दे दरबार दियां, दाती दे दरबार दियां, दाती दे दरबार दियां। जी वंगां चढ़ा लो कुड़ियो, मेरे दाती दे दरबार दियां। वंगां चढ़ा लो कुड़ियो, मेरे दाती दे दरबार दियां। हरि बोल। हरि बोल। वंगां चढ़ा लो कुड़ियो, मेरे दाती दे दरबार दियां। वंगां चढ़ा लो कुड़ियो, मेरे दाती दे दरबार दियां। एह् वंगां कटड़े तों आइयां। एह् वंगां कटड़े तों आइयां। शेरां वाली ने आप बनाइयां। शेरां वाली ने आप बनाइयां। एह् वंगां कटड़े तों आइयां। एह् वंगां कटड़े तों आइयां। शेरां वाली ने आप बनाइयां। शेरां वाली ने आप बनाइयां। ओ दाती दे दरबार दियां, शेरां वाली दे दरबार दियां। वंगां चढ़ा लो कुड़ियो, मेरे दाती दे दरबार दियां। बंगा चढ़ा लो कुड़ियो, मेरे दाती दे दरबार दियां। बंगा चढ़ा लो कुड़ियो, मेरे दाती दे दरबार दियां। हरि बोल। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, पैंदा नच्चना पैंदा। शाम खातिर नच्चना पैंदा। शाम खातिर नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा। जी गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। हाय, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। हो, सामने होवे शाम ते नच्चना पैंदा। करिए आखिरी बार। बांके बिहारी तेरी आरती, श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं, राधिका रानी तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे। देख छवि बलिहारी मैं जाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी। जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों के दर्शन पाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे जग की जननी माँ, संग में सोहे जग की जननी माँ। मैं उन चरणों के गुणगान गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो। ओ श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन, मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। मैं वास सदा वृंदावन पाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री राधिका रानी तेरी आरती गाऊं, राधिका रानी तेरी आरती गाऊं। तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं। तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हे मुरारी मधुकेशहारे, गोविन्द गोपाल माखन किशोर, विद्यां देहि शरणं देहि ज्ञानं देहि भगवन् नमोस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं भावसमुद्रं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, राम राम हरे हरे। गोपियां बोलो राधे श्यामा, गोपियां बोलो राधे श्यामा, गोपियां बोलो राधे श्यामा, रल मिल बोलो राधे श्यामा, रल मिल बोलो राधे श्यामा। जरा हाथ उठा के राधे, जरा ताली बजा के राधे, श्री राधे श्यामा राधे, श्री राधे श्यामा राधे। जी गोपियां बोलो राधे राधे, गोपियां बोलो राधे राधे, रल मिल बोलो राधे राधे। राधे राधे श्याम मिला दे, राधे राधे श्याम मिला दे। श्री राधे राधे श्याम मिला दे। श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। माता पिता भगवान की जय। स्थान देवता की जय। गुरुदेव महाराज की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। सर्व संगत की जय। ब्राह्मण की जय। धर्म की जय। अधर्म का जय। प्राणियों में जय। प्राणियों में विश्व का कल्याण। जयकारा। धर्म की जय हो, अधर्म का विनाश हो, प्राणियों में विश्व का कल्याण हो। जयकारा मां शेरांवाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगी। हर हर महादेव। जयकारा मां बाबे आली दा। बोल सच्चे दरबार की जय। जयकारा।